अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब? उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे। आज मैं नादिया जहांगीर का लेकर आई हूँ गुलाब रस्ते बहार मौसम। बहुत प्यारा नावल है और इंशाल्लाह आपको बहुत पसंद आएगा। मगर आगे बढ़ने से पहले अगर आप मेरे चैनल पर न्यू हैं तो काइंडली मेरे चैनल सब्सक्राइब कर दें, वीडियो को लाइक कर दें, कमेंट कर दें, शेयर कर दें। चलिए आइए शुरू करते हैं फिर गुलाब रस्ते बहार मौसम। शायद वो ज़्यादा देर तक जिंदा ना रह सकें। क्या? वो फटी फटी आंखों से डॉक्टर जरियाब को देखने लगी, जिनके सुर्ख चेहरे पे उसकी तरह हवाइयाँ उड़ रही थी। हाँ बेटा, चांसेस बहुत कम हैं। उन्होंने एक बार फिर एक कड़वा सच बोला था। उसकी फटी फटी आंखों में आंसुओं का समुद्र उतर आया। बी ब्रेव बेटा, अभी उन्हें दुआओं की ज़रूरत है, तुम दुआ करो। कहते हुए वो आगे बढ़ने लगे कि उन्हें रुकना पड़ा, क्योंकि पीछे से उसने उनका हाथ पकड़ लिया था। अंकल, मेरे बाबा। डोंट वरी, डॉक्टर्स कोशिश तो कर रहे हैं, आगे जो अल्लाह को मंजूर। अंकल, मेरे बाबा को बचा लीजिए। बी ब्रेव, दुआ करो, इंशाल्लाह अल्लाह बेहतर करेगा। वो एक बार फिर उसका सर थपथपा कर आगे बढ़ गए। वो वहीं खड़ी उनकी पुश्त देखती रही, यहाँ तक कि वो सामने वाले इमरजेंसी रूम में दाखिल हो गए, मगर उसकी नज़रें वहाँ से हट ना सकी। वो सोच भी नहीं सकती थी कि आज के खुशगवार दिन का आगाज़ इतना भयानक होगा। 4 घंटे कबल जब वो कॉलेज से वापस लौटी तो उसके वहमो गुमान भी ना था कि दरवाजे पर नज़रें टिकाए बैठी उसके प्यारे बाबा जान दादा कितनी हसरत से उसका इंतज़ार कर रहे थे। शायद वो उसे आखिरी बार देखने के लिए ही इतने बेचैन थे, और जब वो अंदर दाखिल हुई तो उन्होंने उसे वारफ्तगी से खुद से लगा लिया था। क्या बात है बाबा जान, आज गुल के लिए इतने बेचैन क्यों? उसने मोहब्बत से देखते हुए उन्हें छेड़ा तो उनके शफीक चेहरे पे दूर तक तबस्सुम फैल गया। बाबा की जान, आज तुम्हारे बाबा का दिल खामखा घबरा रहा है। क्या हुआ? आज दवा तो टाइम पे ली थी ना? उसके चेहरे पे फिक्रमंदी की लहरें उभरी थी, जिस पे हाकान खान आफरीदी बहुत महसूस हुए थे। और फिर सर इस बात में हिला दिया। तो फिर दिल पूछ के थोड़ी घबराता है। इसी वक्त बाहर से सुबह खान खास मुलाजिम अंदर दाखिल हुआ था और उन दोनों को सलाम किया। बाबा जान उठ खड़े हुए। कहाँ जा रहे हैं आप? उसने फिक्रमंदी से इन दोनों को देखा। अस्पताल। लेकिन आज आज तो ना जाएं, बाहर इतनी बर्फबारी हो रही है। कल भी नहीं गया था जानू। उन्होंने मोहब्बत से उसके फिक्रमंद चेहरे पर उंगली फेरी। इमरजेंसी है बाबा की जान, जाना तो पड़ता है। जरिया कब तक अस्पताल को अकेला संभालेगा? वो उसके फिक्रमंद चेहरे को आहिस्ता से छू कर बोले तो वो कुछ ना बोली। खामोश खामोशी से उनके कंधों पे उनकी गर्म शॉल डाली और उनके हाथ में उनकी मखसूस स्टिक पकड़ा दी। सुबह खान, आप भी एक अपनी शॉल लें, सर्दी बहुत ज़्यादा है। सुबह खान जानता था कि हाकान खान आफरीदी के बाद वो उसकी तरफ मुतवज्जे होगी, इसीलिए वो मुस्कुरा दिया। और फिर जब वो दोनों गाड़ी में बैठ गए तो उसे दूर तक उनकी गाड़ी को जाते देखा था। वो नहीं जानती थी कि इस बर्फ जैसे सर्द मौसम में वो गए अपने कदमों से हैं, लेकिन वापस लौटने वाले उनके कदम होंगे भी या नहीं। उनकी गाड़ी आंखों से ओझल होते ही उसे एक गहरी सांस ली। अंदर जाते ही उसे शदीद भूख का एहसास हुआ, तो वो कपड़े बदलने की बजाय किचन में चली गई। दिन के 3 बजे लंच कौन करता होगा? अपने लिए गरम गरम चावल निकालते हुए उसे दिल ही दिल में सोचा, और फिर खुद ही हंसी कि मरी में कभी सूरज निकले तो दिन का पता चले ना। खाना खाने के बाद अपने लिए कॉफ़ी बनाकर वो अपने कमरे में जाने ही लगी थी, जब बड़े कमरे में पड़ा उसका मोबाइल बज उठा, और फिर जो कयामत खेज खबर डॉक्टर जरियाब ने उसके कानों में उंडेली, वो सुनकर साकित हो गई। उद्भी पहाड़ से बर्फ का तोदा गिरने से डॉक्टर हाकान खान आफरीदी और उनका खास मुलाजिम सुबह खान अपनी गाड़ी समेत अंदर दब गए। उन्हें गाड़ी से बाहर निकाल लिया गया था, लेकिन उन दोनों की हालत शदीद ख़राब हो गई थी। वो न जाने कैसे खुद को संभालती। उफ्ताओ हिज़ा अस्पताल पहुंची और फिर उसकी रही से ही उम्मीद डॉक्टर जरियाब खान की सच्चाई ने ख़त्म कर दी। रात बहुत हो गई है, चलिए मैं आपको घर छोड़ आऊँ। वो चौंक कर ऊपर देखने लगी। डॉक्टर रिजवान गुल अपने लॉन्ग कोट की जेबों में हाथ फंसाए उसे देख रहे थे। नहीं, बहते आंसू समेत उसने इनकार किया और फिर से घुटनों पर सर रख दिया। आपके इस तरह यहाँ बैठने से आफरीदी साहब अभी से ठीक नहीं हो जाएंगे। आप घर जाएं, सुबह यहाँ का चक्कर लगा लीजिएगा। मुझे कहीं नहीं जाना। वो उनकी बात काट गई। वो वहीं खड़े कुछ देर उसे देखते रहे, फिर पीछे मुड़ गए। गुल बेटा, क्या हो गया है तुम्हें? तुम तो बहादुर बच्ची हो, इस तरह बिहेव क्यों कर रही हो? कुछ ही देर बाद डॉक्टर जरियाब उसके सर पर थे। शायद डॉक्टर रिजवान को उन्होंने ही भेजा था। अंकल, मेरे बाबा। गुल, तुम चलो घर, रिजवान तुम्हें छोड़ देंगे। मुझे नहीं जाना अंकल, मुझे मुझे बाबा के पास ले चले, मैं उनके पास जाना चाहती हूँ। रोते हुए वो वहाँ से उठ खड़ी हुई। डॉक्टर जरियाब ने डॉक्टर रिजवान को इशारा किया तो उन्होंने उसकी कलाई पकड़ ली।
چھوڑیں مجھے، مجھے کہیں نہیں جانا پلیز۔ اس نے اپنی گلائی چھڑانی چاہی مگر ڈاکٹر رضوان نے اپنا ہاتھ پیچھے نہ ہٹایا۔ وہ پھوٹ پھوٹ کر رونے لگی۔ دیکھ نہیں رہی آپ موسم کیسا ہے؟ یہاں ہسپتال میں تو آگ بھی برف بنی ہوئی ہے اور آپ یہاں کاریڈور میں رات گزارنا چاہتی ہیں۔ گزار لوں گی میں ڈاکٹر، پلیز مجھے ایک بار بابا کے پاس لے چلے میں انہیں دیکھنا چاہتی ہوں، وہ روتے ہوئے کہہ رہی تھی۔ وہ آپریشن تھیٹر میں ہے بیٹا، تم کیسے اندر جا سکتی ہو؟ ڈاکٹر زریاب نے اسے ایک بار پھر سمجھانا چاہا تھا۔ مجھے ایک بار دیکھنے تو دیں۔ ایک دم سے روتے ہوئے وہ چلا اٹھی تھی۔ ڈاکٹر رضوان کے ساتھ ڈاکٹر زریاب بھی خاموش سے ہو گئے۔ وہ کلائی چھڑا کر دونوں ہاتھوں میں چہرہ چھپا گئی تو ڈاکٹر زریاب خان نے اس کے سر پہ ہاتھ رکھ دیا۔ صرف ایک بار دیکھ لو، لیکن یہاں رکنا نہیں۔ ڈاکٹر رضوان کے ساتھ گھر چلی جانا، ان کی بھی وائف کی طبیعت کچھ ٹھیک نہیں، اسی لیے یہ گھر جانا چاہ رہے ہیں۔ نہ جانے اسے ان کی بات سنی یا نہیں، آنسوں سے تر چہرہ اٹھا کر انہیں دیکھنے لگی۔ وہ اسے آپریشن تھیٹر لے گئی۔ اس نے اپنی جان سے زیادہ عزیز پیارے بابا جان کو ڈاکٹرز اور مشینوں کے درمیان دیکھا تو چاہتے ہوئے بھی اپنی چیخیں نہ روک سکی۔ ڈاکٹر زریاب اسے باہر لائے اور ڈاکٹر رضوان کی گاڑی میں بٹھا دیا۔ انکل آپ انہیں بچا لیجیے، میں زندہ نہیں رہ پاؤں گی ان کے بغیر، اللہ کا واسطہ ہے انکل، میں اکیلی رہ جاؤں گی ورنہ۔ ہم کوشش کر رہے ہیں، تم ہمت مت ہارو۔ وہ نیچے جھولتی اس کی شال کو اٹھا کر اس کے شانے پہ ڈالتے ہوئے بولے۔ ڈاکٹر زریاب بے بسی سے اسے دیکھے گئے۔ ڈاکٹر رضوان نے لبوں پہ زبان پھیری اور گاڑی آگے بڑھا لے گئے۔ برف گرنے کا سلسلہ ابھی بھی وقفے وقفے سے جاری تھا۔ سارا راستہ وہ روتی آئی تھی۔ ڈاکٹر رضوان نے 2-3 بار اسے چپ کرانے کی کوشش کی مگر اس کے اتنے بڑے دکھ کو دیکھ کر اسے حوصلہ تک نہ دے سکے۔ اگر آپ کہیں تو ڈاکٹر عفان خان آفریدی کو بتا دیں۔ نو، آپ ایسا کچھ نہ کیجیے گا۔ گلوگیر لہجے میں بھی اس کی ترشی نمایاں تھی۔ ڈاکٹر رضوان اسے دیکھ کر رہ گئے۔ وہ اندر چلی آئی۔ دروازہ بند کرتے ہی اس کی نظر سامنے لگی انلارج تصویر پر پڑی تھی جس میں وہ اور خاقان خان آفریدی کے دائیں بائیں کھڑے تھے۔ وہ اس تصویر کو دیکھتی ایک بار پھر رو پڑی۔ صبح جب وہ کالج کے لیے نکل رہی تھی تو بابا جان اسی تصویر کو دیکھ کر اپنے آنسو روکنے کی ناکام کوشش کر رہے تھے۔ اسے ناشتہ کرتے ہوئے نکیوں سے انہیں دیکھا تھا اور ان کے چہرے پہ دکھ، درد، اذیت و کرب کے نشان دیکھ کر اس کے اندر بھی درد بھر گیا۔ بابا نے پلکیں جھپکتے ہوئے اسے دیکھا تھا۔ وہ نگاہیں چرا گئی۔ ایسا کیوں کر رہی ہو تم؟ ان کی بھیگی آواز کمرے میں گونجی تھی۔ وہ سر جھکا گئی۔ اسے تب تو جواب نہ دیا لیکن کالج جاتے ہوئے اسے اپنے مچلتے دل کو بارہا بہلایا اور قابو کیا تھا، لیکن اب اسے سامنے دیکھ کر اس کے اندر چھپے آنسو بھی نکل آئے۔ عفان خان، کتنے برے ہو تم۔ اس نے ایک اور زہریلی نظر تصویر پہ ڈالی اور بے بسی سے آنکھیں موند لیں۔ لیکن یہ زخم جسم کے نہیں تھے جو آنکھیں موند کے جھٹلا دیتی۔ یہ زخم تو روح پہ لگے تھے اور روح پہ لگے زخم کبھی جھٹلائے نہیں جا سکتے۔ اسے اس پل اپنے اندر گہرے دکھ، درد کی سوئیاں چبھتی محسوس کی تھی۔ اسے اس پل اپنا آپ بہت نڈھال ہوتا محسوس ہو رہا تھا اور وہ جیسے بہت کمزور ہو رہی تھی۔ جب خود کو بہت نڈھال محسوس کرو، جب دل کے ہاتھوں کمزوری محسوس ہو تو مجھے تم آواز دے لینا، میں اسی پل تمہارے قریب، تمہارے پاس آ جاؤں گا۔ اس کی سماعتوں کے گرد اسی بے وفا شخص کی گھمبیر آواز گونجی تھی۔ وہ آنکھیں کھول کر ایک بار پھر تصویر کو دیکھنے لگی۔ اسے اپنے گال بھیگتے محسوس ہوئے۔ تصویر میں وہ شخص مسکرا رہا تھا اور وہ ادھر رو رہی تھی۔ کیوں آئے تم ہماری زندگی میں؟ کیوں ہم دادا پوتی کو اپنا عادی کیا؟ کیوں ہم لوگوں کو دوراہے پہ کھڑا کر دیا کہ نہ ادھر کے رہے نہ ادھر کے؟ کیوں اتنا بڑا ظلم کیا ہم لوگوں کے ساتھ؟ عفان خان آفریدی، کچھ ہماری محبت کا ہی لحاظ کر لیتے، کچھ ہمارے رشتوں کا ہی خیال کر لیتے۔ روتے روتے اسے بہت دنوں بعد اس شخص سے دل سے شکوہ کیا تھا، ورنہ اس شخص سے شکوہ کرنا تو ایک طرف وہ اسے یاد تک نہ کرنا چاہتی تھی۔ کیسے رہ سکتی ہو تم اس کے بغیر؟ تمہاری پرنم آنکھیں مجھے بہت تڑپاتی ہیں گل، میری جان، ایک بار، صرف ایک بار اسے معاف کر دو۔ زندگی کو اس پہ اور خود پہ اتنا دشوار مت کرو ورنہ جھولی میں پچھتاووں کے سوا کچھ نہ رہے گا۔ کل رات جب بابا اس کے کمرے میں آئے تھے اور سائڈ ٹیبل پہ الٹی پڑی اس کی فریمڈ فوٹو کو بہت دکھ سے دیکھتے ہوئے انہوں نے اس کی آنکھوں میں جھانکتے ہوئے کہا تو نہ چاہتے ہوئے بھی اس کی سسکی نکل گئی۔ خاقان خان آفریدی نے چونک کر اسے دیکھا تھا۔ وہ ان کے گلے لگ گئی۔ بابا، مجھے اس کی دوری نہیں، آپ کا غم تڑپاتا ہے۔ اب بھی وہ تڑپ تڑپ کر رو رہی تھی کہ فون کی گھنٹی بج اٹھی۔ اس کا دل اچھل کر حلق میں آن بیٹھا۔ اس کے آنسو ایک دم سے رک گئے تھے۔ اس نے بہت خوف سے بجتے فون کو دیکھا تھا۔ فون کی بیل تواتر سے جاری تھی اور اسی تواتر سے اس کی دھڑکنیں دھڑک رہی تھیں۔ یا اللہ میری مدد فرما، مجھے کسی بری خبر سے محفوظ رکھنا، یا اللہ میرے بابا کو اپنی حفظ و امان میں رکھ۔ فون تک جاتے جاتے نہ جانے اس نے ڈرتے ڈرتے کتنی دعائیں مانگ لی تھی۔ ہیلو، بائیں ہاتھ کی پشت سے گال رگڑتے ہوئے اس نے بہت سہمی ہوئی آواز میں ہیلو کہا تھا۔
क्या हुआ साहब, तुम रो रही हो? दूसरी तरफ से वही जालिम आवाज उभरी थी जिसे आइंदा जिंदगी में कभी ना सुनने का उसे दिल से अहद किया था। उसे अगले ही पल रिसीवर क्रेडल पर डाल दिया, लेकिन घंटी फिर से बजने लगी तो वो वहां से हट गई। लेकिन उसे दिल में ये शुक्र जरूर किया था कि दूसरी तरफ कोई डॉक्टर ना था। वहां से हटने के बाद उसे वजू किया और मुसल्ले पर आ गई। उसे कैसे पता चला कि मैं रो रही हूँ? मुसल्ले पे खड़ा होने से एक लम्हा पहले उसका दिल धड़का था, फिर उससे सर जरूर झटका था, लेकिन दिल से आती उसकी आवाज को झटक ना सकी। और अब वो रो रो कर अल्लाह ताला से अपने बाबा की जिंदगी मांग रही थी, उनकी सेहजाबी के लिए दुआ मांग रही थी। बाबा, भूख लगी है। वो किचन के दरवाजे में आ खड़ी हुई। हाकान खान आफरीदी ने गर्दन मोड़कर बहुत मोहब्बत से उसे देखा। वो अभी तक कॉलेज यूनिफॉर्म में थी। सफेद कपड़ों में उसके चेहरे की रंगत सुर्ख नजर आ रही थी। सर के बाल बाहर की हवाओं की वजह से अभी तक उलझे बिखरे हुए थे, लेकिन उसे उनकी कतई परवाह ना थी। उसे तो आते ही भूख लगी थी। वो अपना हुलिया ठीक करने का कहाँ सोचती। लगता है आज बहुत थक गई हो, उन्होंने बहुत मोहब्बत से कहा। तो वो हंसी और फिर चलती हुई उनके पास जा खड़ी हुई। थकना वकना कैसा बाबा, वो तो आपको देख कर ये लाड करने आ जाती हूँ, वरना अब खुद ही खाना तैयार कर रही होती। उसने लाड से अपनी बाहें उनके गले में डाल दी। बिल्कुल उस्मान की तरह तुम्हारी आदतें हैं, बेसाख्ता उनके लबों से निकला था, लेकिन अगले ही पल उन्होंने अपनी जुबान दांतों तले दबा ली। साहब की बाहें जरा ढीली पड़ गईं तो वो निगाहें चुरा गए। रात चाचू ने दो बार फोन किया था। उसने बहुत मध्यम आवाज में उनसे कहा था। वो उसकी बाहें हटाते पीछे हटकर चमचा हिलाने लगे, लेकिन वो जानती थी उनके हाथ सिर्फ इधर हैं, समातियां उसकी तरफ लगी हैं। चाचू रो रहे थे। उसे फिर आहिस्ता से कहा था। वो देख सकती थी हाकान खान आफरीदी के हाथ एक लम्हे के लिए साकित हो गए थे, लेकिन दूसरे ही पल उनके हाथ फिर चलने लगे। बहुत तड़प रहे थे आपसे बात करने के लिए। मुझसे इल्तिजाएं करने लगे कि मैं उनसे आपकी बात करा दूं। उसकी आवाज़ भीग गई। हाकान खान आफरीदी लापरवाही से सिंक में हाथ धोने लगे। बाबा, कोई खून को खुद से जुदा कर सकता है? उसके आंसुओं से लबरेज सवाल पे उनकी सांस रुक गई। छोड़ो इस मौजू को, वो पलटे बगैर बोले। बाबा, वो आपका खून है, कैसे रह लेते हैं आप उनके बगैर? गुल, जाने दो इस मौजू को, चलो खाना निकालो। वो ठंडे पानी के छींटे चेहरे पे मारने लगे। बाबा, उन्होंने फोन रखने से कबल आखिरी बात पता है क्या की? चेहरे पे पानी का छपाका मारते हुए उनके हाथ में ही थम गए। बाबा, उन्होंने कहा, गुल, सोने से पहले मेरे बाबा के माथे का प्यार लेना मेरी तरफ से। मैं रोज ख्यालों में सोने से पहले उनके माथे का प्यार लेता हूँ। आज तुम मेरी तरफ से लो, शायद कि आज की रात मेरी सुकून से बसर हो जाए। गुल, बकवास बंद करो। मेरी एक बार की कही बात तुम्हें समझ में नहीं आती? अचानक वो दहाड़े थे। वो सहम कर चुप हो गई। वो उसे घूरते हुए किचन से बाहर निकल गई। वो उनकी पुश्त से देखने लगी। जानती थी वो उसे अपने आंसू छुपाना चाहते हैं, इसीलिए यहाँ से निकल गए। कमरे में आकर उन्होंने आंसुओं को मजीद नहीं रोका था, फूट फूट कर रो पड़े थे। वो चौंकी थी और फिर दिल में उमड़ते दर्द को वहीं दबा लिया था। मुझे दुआओं की बहुत ज़रूरत है साहब। तुम दिन में सिर्फ 2 बार भी मेरे लिए दुआ कर दो ना, तो मेरी हर मुश्किल आसान हो जाए। बहुत दूर से उसकी आवाज़ आई थी। उसने अपने हाथ नीचे गिरा लिए। पास पड़ा फ़ोन एक बार फिर बजने लगा था। उसने आंसू पोंछते हुए रिसीवर उठा लिया। साहब, सच सच बताओ, तुम खैरियत से हो ना? तुम्हें कुछ हुआ तो नहीं? तुम ठीक हो ना? तुम बोल क्यों नहीं रही? साहब, बताओ साहब, आर यू ऑल राइट? छूटते ही उसने बेताबी से पूछा था। उसकी सिसकी निकल गई। साहब, साहब मेरी जान, बताओ, बताओ ना, क्या हुआ है? क्या हुआ है तुम्हें? बाबा तो ठीक है ना? बोलो साहब। बहुत बेताबी और बेचैनी से वो पूछ रहा था। उसकी तेज तेज चलती सांसों से वो अंदाजा लगा सकती थी कि वो उधर किस कदर परेशान है, और एक ही सांस में सब कुछ पूछ लेना चाहता है। कुछ नहीं हुआ, ना मुझे ना बाबा को, वो चिल्ला उठी थी। फिर तुम रो क्यों रही हो? साहब, तुम्हें मेरे रोने से क्या? तुम अपना काम करो। साहब, साहब, जस्ट शट अप। अब आइंदा फ़ोन मत करना। मेरे पास इतना फजूल वक्त नहीं है कि तुम्हारी फजूल बातों का जवाब देती फिरूं। बेहतर है अब दोबारा फ़ोन ना करना। उसकी अगली बात सुने बगैर उसे फ़ोन बंद कर दिया, लेकिन आंखों से टपकते पानी को वो रोक ना सकी और फिर रिसीवर को होंठों से लगाकर फूट फूट कर रो दी। फ़ोन की घंटी बजी तो पास बैठे हाकान आफरीदी ने सिर्फ एक नज़र बजते फ़ोन को देखा और फिर सुबह खान को फ़ोन उठाने का इशारा कर दिया। इससे पहले कि सुबह खान फ़ोन उठाता, साहब ने पहले ही रिसीवर हाथ में थाम लिया और फिर रिसीवर कान से लगाते ही उसके चेहरे की रंगत पल में बदली थी, जिसे हाकान खान आफरीदी ने बहौर देखा था। चाचू। उसके लब हिले थे और उन लबों से निकले ये अल्फाज हाकान आफरीदी के अंदर तक को चीर गए। वो गुल पर से नजर हटाना चाहते थे, लेकिन वो चाहकर भी ऐसा ना कर सके। बस खामोशी से साहब गुल के हाथों में थमे रिसीवर को देखते रहे। बाबा, वो आहिस्ता आहिस्ता चलती उनके पास चली आई।
وہ ابھی گل پہ نظر جمائے ہوئے تھے، چونک کر اسے دیکھنے لگے۔ چاچو آپ سے بات کرنا چاہتے ہیں، بہت ڈرتے ڈرتے اسے کہا تھا۔ وہ حالی حالی نظروں سے اسے دیکھتے رہے۔ بابا، کچھ دیر بعد وہ پھر بولی تھی اور پھر ان کا کندھا ہلایا تھا۔ چاچو آپ سے بند کر دو فون، وہ سرد مودی سے بولتے سیدھے ہوئے تھے۔ بابا صرف ایک بار، چاچو رو رہے ہیں۔ اس کی اپنی آواز روندھی ہوئی تھی۔ صاحب نے ریسیور ان کے کان سے لگا دیا۔ ان کے اعصاب تن گئے، ماتھے پہ ناگواری کی کئی لکیروں کا اضافہ ہوا۔ بابا، بابا میں عثمان، مجھے معاف کر دیں بابا، میں آپ کے پاس آنا چاہتا ہوں، مجھے اپنے پاس آنے سے نہ روکیں پلیز بابا، میری بات کا جواب دیں، کیا میں واپس آ جاؤں، آپ کے پاس آ جاؤں بابا؟ بظاہر تو ان کے ماتھے پر پھیلی شکنوں میں کئی گنا اضافہ ہوا تھا، لیکن ان کے اندر کیا ہو رہا تھا یہ بس صرف وہی جانتے تھے۔ بابا آپ بولیں تو صحیح، اپنی آواز تو مجھے سننے دیں، میں ترس گیا ہوں آپ کی مشفق آواز سننے کے لیے بابا۔ ایک بار بولیں تو صحیح، ایک بار میرا نام تو لے بابا، میں بہت پرسکون ہوں، بے قرار ہوں بابا، آپ کا عثمان آپ کے لیے تڑپ رہا ہے بابا، بولے نا، آپ کا عثمان آپ کی آواز سننا چاہتا ہے۔ ان کے تنے اعصاب اور تن گئے۔ بابا مجھے زندگی کا کوئی اعتبار نہیں، مجھے لگتا ہے جیسے میں بابا عثمان کو اس قدر تڑپائیں تو نہیں، کیوں جیتے جی مار رہے ہیں اسے؟ آپ کا عثمان زندہ ہوتے ہوئے بھی زندہ نہیں ہے یا؟ آگے ان سے سننا محال ہو گیا۔ انہوں نے ریسیور پیچھے پھینکا تھا اور پھر ہانپتے کانپتے لاٹھی تھامی اور اٹھ کھڑے ہوئے۔ وہ جو سانس رو کے کھڑی تھی یکدم آگے بڑھی، ابھی انہیں پکڑنا ہی چاہتی تھی کہ انہوں نے ہاتھ اٹھا کر اسے وہیں رکنے پر مجبور کر دیا۔ وہ وہیں کھڑی کی کھڑی رہ گئی۔ صبح خان نے اٹھ کر اپنی شال اوڑھائی اور پھر ان کے ساتھ باہر نکل گیا۔ صاحب نے بے بسی سے کھلے دروازے کی طرف دیکھا تھا اور پھر ریسیور کو، جہاں سے عثمان خان آفریدی کی آواز ابھی تک آ رہی تھی۔ وہ بہت آہستگی سے آگے بڑھی اور پھر اتنی ہی آہستگی سے ریسیور اٹھا کر کریڈل پر ڈال دیا۔ اس کی آنکھوں سے آنسو بہت تیزی سے رواں تھے۔ حاکان خان آفریدی بہت نامور آئی اسپیشلسٹ تھے۔ سلمان خان آفریدی ان کے بڑے بیٹے تھے، جبکہ عثمان خان آفریدی ان کے چھوٹے بیٹے تھے۔ وہ خود ڈاکٹر تھے تو اپنی خواہش کے مطابق سلمان خان آفریدی کو بھی ڈاکٹر بنا دیا۔ وہ یہی خواہش عثمان خان آفریدی پہ بھی پوری کرنا چاہتے تھے، لیکن عثمان کی ضدی طبیعت کے سامنے ان کی یہ خواہش پوری نہ ہو سکی۔ عثمان آفریدی گھر میں چونکہ سب سے چھوٹے تھے اور اپنے والدین اور بڑے بھائی کے بے جا لاڈ پیار کو سمیٹ رہے تھے، اسی بے جا لاڈ پیار نے انہیں بگاڑ کے رکھ دیا۔ جن دنوں سلمان خان آفریدی کی شادی کی تیاریاں ہو رہی تھیں، انہی دنوں حاکان خان آفریدی نے ان کی منگنی کرنے کا بھی سوچا، لیکن جب ان کی یہ سوچ عثمان خان آفریدی تک پہنچی تو وہ گمسم سے ہو گئے۔ گھر والے یہی سمجھے کہ وہ راضی ہو گئے ہیں، سب یہی سمجھتے رہے کہ عثمان خان خوش ہیں۔ ادھر سلمان آفریدی کی شادی کی تاریخ رکھی گئی تو دوسری طرف عثمان کی خالہ زاد فائزہ خان سے منگنی کر دی گئی۔ منگنی کی خبر جب عثمان تک پہنچی تو وہ دنگ رہ گئے۔ آپ کو کس سے کہا کہ آپ میری منگنی کریں؟ حاکان آفریدی سونے کی تیاریوں میں تھے جب وہ دھڑ دھڑ کرتے ان کے کمرے میں داخل ہوئے۔ حاکان خان آفریدی نے قدرے چونک کر انہیں دیکھا تھا اور پھر ہولے سے مسکرا دیے۔ بابا مجھے فی الحال شادی نہیں کرنی۔ ان کی مسکراہٹ پہ وہ ذرا نرم پڑے۔ کون شادی کر رہا ہے ابھی تمہاری؟ صرف شادی نہیں بلکہ مجھے ابھی منگنی بھی نہیں کرنی۔ لہجہ اٹل و کھردرا تھا۔ حاکان خان کے ماتھے پہ لکیریں پڑ گئیں۔ منگنی تو ہو چکی، تو پھر توڑ دے اسے۔ بکواس بند کرو، جانتے ہو کیا کہہ رہے ہو تم؟ ان کے ایک دم سے کہہ دینے پہ حاکان خان آفریدی بھڑکے۔ ہاں جانتا ہوں، اور میں یہ اپنے مکمل ہوش و حواس میں کہہ رہا ہوں، وہ ذرا نرم نہ پڑے۔ عثمان، بابا مجھے فائزہ سے شادی نہیں کرنی۔ ان کا لہجہ سخت اور اٹل تھا۔ حاکان خان اپنی جگہ سے اٹھ کھڑے ہوئے۔ بکواس بند کرو، یہ بات تمہیں پہلے سوچنی چاہیے تھی۔ سوچی تھی پہلے، لیکن آپ نے مجھ سے پہلے پوچھا کب؟ انتہائی بدتمیزی اور ترشی سے انہوں نے کہا۔ عثمان بدتمیزی مت کرو، فائزہ تمہاری خالہ کی بیٹی ہے اور اپنے ہی خاندان کی ہے۔ ان کی ماں نے مداخلت کی۔ اگر اپنے ہی خاندان میں میری شادی کرنی تھی تو پھر کسی اور سے کیوں نہیں؟ مثلاً کس سے؟ ہادیہ آفریدی سے۔ ان کے آرام سے کہنے پر حاکان خان آفریدی کے سر پہ چھت آن گری تھی، جبکہ ان کی بیوی کا ہاتھ سینے پہ جا پڑا تھا۔ ہادیہ خان آفریدی حاکان خان کی ہادیہ خان آفریدی حاکان خان آفریدی کے چھوٹے بھائی کی بیٹی تھی۔ وہ نہ صرف ان کی بھتیجی تھی بلکہ سلمان خان آفریدی کی منگیتر بھی تھی، جن کی شادی میں صرف 2 دن رہ گئے تھے، اور پھر یہ دن کب آئے، کیسے آئے اور کس وقت آئے کہ کوئی نہیں جانتا۔ کوئی جانتا تھا تو صرف اتنا کہ شادی کا دن آیا ضرور، لیکن اس دن ہادیہ آفریدی کا کمرہ خالی تھا۔ عثمان خان آفریدی اور ہادیہ خان بھاگ گئے۔ اس دن سب کی زبان پہ ایک ہی جملہ تھا۔ باہر برف باری ہو رہی تھی۔ اسے صبح خان سے
کہہ کر پکوڑے اور سموسے تلوائے اور پھر ٹرے اٹھا کر باہر برآمدے میں آن بیٹھی جہاں حاکان خان آفریدی پہلے ہی براجمان تھے۔ ان کے ہاتھ میں گرم گرم چائے کا بھرا ہوا کپ تھا جو کچھ دیر قبل وہ انہیں دے کر گئی تھی۔ اب وہ تھرماس بھر کر چائے کا لائی تھی کیونکہ وہ دونوں دادا پوتی چائے کے رسیا تھے۔ گل وہ کپ میں چائے نکالتی چونکی، تمہارے چاچو کی کتنی اولادیں ہیں؟ ان کے سوال پہ وہ قدرے حیران ہوئی لیکن پھر اگلے ہی لمحے اسے اپنی حیرت پہ قابو پا لیا۔ حاکان خان آفریدی اخبار چھوڑ کر اسے بغور دیکھ رہے تھے۔ صرف اکلوتا بیٹا ہے؟ کیا نام ہے اس کا، تمہیں معلوم ہے؟ نہ جانے کیوں وہ اسے پوچھ رہے تھے۔ اس نے اپنا سر اس بات میں ہلا دیا اور پکوڑوں کی پلیٹ ان کے سامنے کی، لیکن وہ اس کا چہرہ دیکھتے رہے، پلیٹ کی طرف ہاتھ ہی نہ بڑھایا۔ ان کی آنکھوں میں جھلکتا اشتیاق، بے چینی اس سے چھپی نہ رہ سکی، اسی لیے وہ سیدھی ہو گئی۔ عفان خان آفریدی، تمہارے خیال میں اب وہ کتنے برس کا ہے؟ ان کا اگلا سوال اٹھا تو اس کا دل خوشی سے دھڑک اٹھا۔ شاید 26-27 سالہ، 29 سالہ، 30 سال تو عثمان کو یہاں سے گئے ہوئے ہیں۔ وہ تو اگلے ہی سال باپ بن گیا تھا۔ آپ جانتے تھے؟ قدرے چہکتی آواز ابری تھی اس کی۔ بے خبر کون تھا، وہ بڑبڑائے لیکن اسے آواز نہ آئی۔ کبھی تمہاری اس سے بات ہوئی؟ اسے ایک بار پھر حیرت کا دھچکا لگا، لیکن اگلے ہی پل انہوں نے اس کا جی چاہا اٹھ کر بابا کے سینے سے جا لگے جنہوں نے 30 سال کے بعد اس ویران گھر میں عثمان خان یا اس کی فیملی کے حوالے سے کوئی بات تو کی۔ میں نے کہا ہے، کبھی تمہاری اس سے بات ہوئی؟ نہیں، ہر بار چاچو سے ہی ہوتی ہے، کبھی کبھی پیچھے سے آواز آ رہی ہوتی ہے، لیکن میں نے کبھی یہ جاننے کی ضرورت محسوس نہیں کی کہ پیچھے کون بول رہا ہے۔ اس کی آواز بالکل عثمان جیسی ہے، انہوں نے ایک اور اطلاع اسے دی۔ آپ کو کیسے پتا؟ ایک اور خوشگوار حیرت اس کے رگو پے میں اتری۔ حاکان خان آفریدی ہولے سے مسکرا دیے۔ صاحب کو ان کی مسکراہٹ میں ایک زندگی نظر آئی۔ رات اس کا فون آیا تھا؟ کیا؟ اس نے بھی مجھے بابا کہا۔ انہوں نے بات بڑھائی۔ سچ؟ وہ چہکی۔ بالکل عثمان کی طرح بولتا ہے، لیکن زیادہ دیر تک میں اس کی آواز نہ سن سکا۔ کیوں؟ کیونکہ اس کی آواز میں عثمان بول رہا تھا۔ ایک بے چینی سی ان کی آنکھوں میں اتری تو وہ خاموش رہی۔ آواز عفان کی تھی اور لیکن لب و لہجہ اپنے باپ کا تھا۔ انداز دھیما تھا، لفظوں میں ٹھہراؤ تھا، آواز میں کنک تھی، لیکن پھر بھی اس کی آواز میں عثمان کی جھلک تھی۔ میں نے یہی محسوس کر کے کچھ بھی بولے اور کہے بغیر فون بند کر دیا۔ اب کی بار جیسے پچھتاوا ان کی آنکھوں میں اترا، وہ بے چین سی ہو گئی۔ وہ کچھ کہنا چاہتا تھا، اداسی میں گھلی آواز اسے اندر تک تڑپا گئی۔ کیا؟ شاید عثمان کے حوالے سے کچھ۔ وہ مضطرب سے لاٹھی پہ ہاتھ مارنے لگے۔ آپ کو اسے بات کر لینی چاہیے تھی، وہ کہنا چاہتی تھی، لیکن جانتی تھی اس کی اس معاملے میں دلچسپی انہیں کبھی پسند نہیں آئی، اسی لیے خاموشی سے ان کی اگلی بات کا انتظار کرنے لگی۔ کاش میں تب فون نہ رکھتا، وہ زیر لب بڑبڑائے۔ اس نے سن تو لیا، لیکن اپنی سماعت پہ شک سا ہوا کہ اسے غلط سن لیا ہے۔ وہ ندامت سے سر جھکائے ہوئے تھے، حیرت خوشی کا غلبہ اس کے وجود پہ چھا چکا تھا۔ اس کے ہونٹوں پہ بہت خوبصورت مسکراہٹ تھی۔ وہ جب کالج سے نکلی تو سرد ہوائیں رکی ہوئی تھیں اور قابل حیرت بات یہ تھی کہ برف باری میں بھی وقفہ آیا ہوا تھا، لیکن یہ وقفہ اگلے چند منٹ میں ختم ہو گیا۔ اس کے کالج سے نکلنے اور گاڑی میں بیٹھنے کی دیر تھی۔ برف کی نرم سفید پھوار ایک بار پھر اوپر سے نیچے آنے لگی۔ یہی تو زندگی ہے۔ صبح خان نے گاڑی سٹارٹ کی تو اس نے گاڑی کا شیشہ نیچے کر کے اپنا چہرہ باہر نکالا جو اگلے ہی پل سفید پھوار سے تربتر ہو چکا تھا۔ صبح خان اس کا چہرہ دیکھ کر کہکا لگائے بغیر نہ رہ سکا۔ وہ بھی شیشے میں اپنا چہرہ دیکھ کر شرمندہ ہونے کے بجائے ہنسنے لگی۔ اگر میں اس طرح اپنا چہرہ بابا کے سامنے باہر نکالوں تو یقیناً مجھے ایک لاٹھی پڑ جائے، اس نے ہنستے ہوئے صبح خان سے کہا تو اس نے اس بات پہ سر ہلایا۔ عثمان صاحب کو اکثر لاٹھی پڑ بھی جاتی تھی، ان کی بھی تو یہی عادتیں اور حرکتیں تھیں۔ صبح خان نے عثمان خان آفریدی کا ذکر چھیڑا تو ایک بار پھر اس کا دل خوشی سے کھل اٹھا۔ اسے حاکان خان آفریدی کا خوشگوار موڈ یاد آ گیا تھا۔ اس کا جی چاہا وہ اوڑھ کر ان تک پہنچے اور ایک بار پھر سے ان کے سامنے ان کے بیٹے کا ذکر چھیڑے، اور پھر سے ان کی آنکھوں میں چھپی مسرت کے خوبصورت اور دلکش رنگ دیکھے۔ اگر چاچو کو پتہ چل جائے کہ بابا نے کل گھر میں ان کا اور ان کے بیٹے کا ذکر کیا ہے تو وہ تو خوشی سے کھل جائیں گے۔ دوپٹے کو پلو سے اپنا چہرہ رگڑتے ہوئے اسے مزے سے سوچا، کتنا خوش ہوں گے وہ۔ مسکراتے ہوئے اسے جیسے ان کی خوشی محسوس کی۔ میرے خیال میں مجھے آج انہیں فون کرنا چاہیے، انہیں یہ خوشخبری سنانی چاہیے۔ بچوں کی سی خوشی میں اس نے آنکھیں بھی صاف کیں۔ وہ اس ارادے پہ عمل نہ کر پائی تھی کہ روح فرسا خبر نے اسے ہلا کے رکھ دیا۔ جب وہ گاڑی سے اتری تو بابا کو ایک بے چینی کے عالم میں برآمدے میں ٹہلتا پایا۔ کیا بات ہے بابا؟ خیر تو ہے؟ ان کے چہرے پہ اذیت و تکلیف کے سجے نشان ان سے چھپے نہ رہ سکے تھے۔ وہ اسی لیے وہ صورت سے گاڑی سے اتری اور ان کے بازو سے جا لگی۔ انہوں نے کچھ بھی کہے بغیر اپنا سینہ مسلا۔ بابا درد ہے؟ اس نے ان کا ہاتھ ہٹا کر
अपना हाथ उनके सीने पर रखा तो वो बमुश्किल मुस्कुरा दिए। कुछ भी नहीं जानू। नहीं बाबा, सच सच बताएं, क्या हुआ है आपको? ये आंखें इस कदर सुर्ख क्यों हो रही हैं? वो ना चाहते हुए भी मुस्कुराए और उसकी पेशानी चूम ली। बाबा प्लीज से मी व्हाट हैपेंड विद यू? नथिंग, आई एम वेल। नो बाबा, आई फील यू आर नॉट वेल। उसे तेजी से उनकी बात झुठलाई। वो बेबसी से उन्हें देखने लगी, यहाँ तक कि उनके होंठों से सिसकी निकल गई। बाबा, वो तड़प गई। न जाने क्यों उस्मान याद आ रहा है। 30 साल बाद उनके होंठों से ही वो एतराफ निकल गया था जो एतराफ करते हुए उन्हें अपना आप कांटों पे महसूस होता था। आज 30 साल बाद, पूरे पूरे 30 साल बाद उनके होंठों पे ये एतराफ आया था जिसमें बेबसी थी, मजबूरी थी, शिकस्त और रीख्त थी, बेताबी, बेचैनी थी। साहब ने अपने दोनों हाथों से उनका चेहरा थाम लिया तो उनकी एक और सिसकी निकली, जिसके बाद आंखों से पानी रवां हो गया। गुल, मेरा उस्मान मुझे याद आ रहा है। बहुत टूट कर उन्होंने कहा तो वो भी रो पड़ी। वो उसके कंधे से लग गए। वो आज वाकई अपनी जिद के आगे हार गए थे, ढह गए थे, न जाने कैसे अंदर से टूट गए थे। अपनी पोती को हम अपना हमराज बना लिया और अपनी जिंदगी का एक कड़वा और सच्चा एतराफ कर लिया। इन 30 सालों में मैं एक पल भी चैन से नहीं सो सका। गुल, मैंने ये 30 साल कांटों पे चल के गुजारे हैं। गुल मेरी जान, तुम्हारे बाबा चैन की नींद को तरसते रहे हैं। अब तो मुझे ये चैन कहीं से ला दो। शायद अंदर से टूटकर उन्होंने आखिरी बात की थी। उसके दोनों हाथ नीचे गिर गए। ठिठक कर उन्हें देखा और फिर उनके सर हिलाने पे हैरत ज़दा रह गई। बाबा सच? उन्होंने फिर एक बार फिर इस बात में सर हिलाया। कह दूं चाचू को, बता दूं सब? हैरत और खुशी से उसकी आवाज़ फट गई। उन्होंने आंसू बहाते हुए एक बार फिर गर्दन हिलाई। वो भागकर फ़ोन तक पहुंची। अभी फ़ोन उठाने के लिए हाथ ही बढ़ाया था कि फ़ोन की बेल बज उठी। उसने पहले ही घंटी पे फ़ोन उठा लिया। हेलो चाचू? वो हेलो की आवाज़ से ही जान गई थी कि दूसरी तरफ कौन है। एकदम से ही उसके मुंह से खुशी से भरपूर आवाज़ निकली थी, लेकिन दूसरी तरफ कुछ लम्हों के लिए खामोशी छा गई। हेलो चाचू, आप लाइन पे ही हैं ना? इतनी ज़्यादा खुशी में भी उसे दूसरी तरफ की खामोशी महसूस हो गई थी। दूसरी तरफ कुछ देर एक गहरा सांस लिया गया। वो हंस दी। आपकी खामोशी ने डरा दिया था। वो एक बार फिर खामखा हंसी। चाचू, आपके लिए खुशखबरी है। चहकती आवाज़ से लग रहा था जैसे वो उड़कर मुकाबिल के सामने पहुंचना चाहती थी। और अगर ये खुशखबरी सुनने से पहले ही बंदा मर जाए तो? रूंधी आवाज़, गुलूगीर लहजा। वो ठिठकी। रिसीवर कान से हटाकर हैरत से उसे देखा और फिर कान से लगा लिया। क्या मतलब है आपका? उस्मान खान आफरीदी हैज़ गॉन इन दिस वर्ल्ड। खूबसूरत लहजा मगर अल्फाज। वाट? वो अपने अजली सफ़र को सुधार गए। दूसरी तरफ पहले सिसकी निकली और फिर कोई रो पड़ा। उसके हाथ से रिसीवर गिर पड़ा। हाकान खान आफरीदी, जो कितने बरसों बाद अपने चेहरे पे खूबसूरत मुस्कुराहट और सच्ची खुशी ला पाए थे, उसे भी गिरता देखकर उसकी जानिब लपके। गुल मेरी जान। हाकान खान आफरीदी ने खुद ही हाथ बढ़ाकर रिसीवर कान से लगा लिया। दूसरी तरफ कोई जनाजे का वक्त बता रहा था। खामोशी से चलती गाड़ी में एक बुलंद सिसकी गूंजी तो उसे तड़प कर हाकान खान आफरीदी को देखा। वो सर झुकाए हुए थे और होंठों को सख्ती से दांतों तले दबा रखा था, लेकिन आंखों से गिरते पानी को वो किसी भी तो रोक ना पा रहे थे। साहब ने एक बार फिर अपना सर उनके सीने पर रख दिया। सुबहान भी ड्राइविंग करता रो रहा था। उन्हें बुलंद आवाज में रोता देखकर उसे 2-3 बार उन्हें चुप कराने की कोशिश की और फिर उनका अंदर को चीर देने वाला दुख दर्द महसूस करके लब भेज गया। बाबा खुद पे कंट्रोल करें वरना कराची पहुंचने तक तबीयत बिगड़ जाएगी। रास्ते में कोई 200 बार साहब ने उनसे कहा था, लेकिन हर बार ही उनके आंसू देख कर साथ खुद भी रो पड़ती। ये भी ना याद रहता कि वो इस तरह हाकान खान आफरीदी को मजीद रुला रही है। वो जब आफरीदी विला पहुंचे तो गाड़ी से कदम निकालते ही हाकान खान आफरीदी को लगा जैसे उनकी टांगों ने उनका वजन सहारने से इनकार कर दिया हो। गाड़ी से निकलकर बाहर खड़े होने तक उन्हें जान किसी शिकंजे में फंसी महसूस हुई थी। गाड़ी के ऊपर से नजर गुजरती हुई जब मेन गेट से मुंसलिक नेम प्लेट आफरीदी विला पर पे गई तो उन्हें लगा जैसे वो अभी और इसी वक्त यहीं गिर जाएंगे। वो वाकई गिर भी जाते जो अगर सुबह खान आगे बढ़कर उन्हें सहारा न देता। उस्मान! सिसकी नुमा चीख अलग से बरामद हुई। गेट से बाहर निकलते शख्स ने सूजी आंखों समेत बगौर उनकी जानिब देखा और फिर दौड़कर उन तक पहुंचा। हाकान खान आफरीदी अभी तक नेम प्लेट पे नजरें जमाए हुए थे। साहब ने उस शख्स को अपने करीब आता देखकर बेख्तियार अपने चेहरे पे स्याह शॉल का पल्लू किया था। बाबा! वो शख्स दूर से ही पुकारा। हाकान खान आफरीदी ने चौंक कर उसे देखा और फिर देखते चले गए। वही होंठ, वही चेहरा, वही गाल, वही पेशानी, माथे के दाएं जानिब एक छोटा सा सुर्ख वही तिल। वो शख्स उनसे 2 कदमों के फासले पे खड़ा हुआ था और हाकान खान आफरीदी को वो 200 कदम के फासले पे लगा। उन्होंने एक लम्हे में, सिर्फ एक घड़ी में वो फासला खत्म किया और उस शख्स को खींच कर अपने सीने से लगा लिया। बाबा बाबा चले गए। ये सिसकी थी, हिचकी थी, अंदर से उभरता
درد تھا یا پھر خود بہت نکلتا؟ بہن صاحب نے روتے ہوئے بہت غور سے اس بلند قامت شخص کو دیکھا جو اس وقت سفید ملگجے کپڑوں میں ملبوس تھا۔ آفان، میرا عثمان مجھ سے ملے بغیر ہی، مجھے دیکھے بغیر ہی کہاں چلا گیا؟ ابھی تو اس نے مجھ سے ملنا تھا، 30 سال کے فاصلے کو پاٹنا تھا، ختم کرنا تھا، اور وہ ابھی سے ہی چلا گیا۔ نہ مجھ سے ملا نہ مجھے دیکھا، 30 سالوں پہ زندگی قربان بھی کر دی۔ یہ کیا کیا اس نے؟ اتنی بڑی زیادتی، اتنا بڑا ظلم۔ ہر بار وہ ایسا کرتا ہے، ہر بار میرے ساتھ زیادتی کرتا ہے۔ نہیں جانتا کہ اس کے بابا کو اس کے رویے سے کس قدر تکلیف ہوتی ہے، کس قدر اذیت ہوتی ہے۔ بہت ضدی ہے وہ پھوٹ پھوٹ کر رو رہے تھے۔ ان کے ساتھ لگا عفان خان آفریدی بھی رو رہا تھا۔ صاحب کے اپنے آنسو تھم نہیں رہے تھے۔ سبحان نہیں آگے بڑھ کر ان دونوں کو علیحدہ کیا تھا، اور پھر جب حقان خان آفریدی نے گھر کے اندر قدم رکھے تو انہیں اپنے پیروں تلے سے جان جاتی محسوس ہوئی۔ آفان نے ان کا ہاتھ تھام کر ڈیڈ باڈی تک لایا تھا۔ سب لوگوں نے چونک کر ان کی جانب دیکھا تھا۔ آفان نے آہستگی سے ان پر سے کپڑا ہٹایا۔ وہ دو زانو وہاں گرے تھے اور پھر عثمان خان آفریدی کی میت سے لپٹ کر وہیں دورے ہو گئے۔ تدفین میں ابھی 1 گھنٹہ باقی تھا جب عفان خان آفریدی نے انہیں پکڑ کر وہاں سے زبردستی اٹھایا اور پھر صاحب کو وہاں ساتھ لے کر ان دونوں کو گاڑی میں بٹھایا اور خود گاڑی ڈرائیو کرنے لگا۔ ہمیں کہاں لے جا رہے ہیں؟ حقان آفریدی نے بازو میں چہرہ چھپا رکھا تھا، اسی لیے اس نے کچھ نہ پوچھا۔ البتہ وہ اسے پوچھنا ضرور چاہتی تھی مگر کچھ پوچھ نہ سکی۔ دل ہی دل میں کہتی، لبوں پہ زبان پھیر کر رہ گئی۔ گاڑی ہواؤں سے باتیں کر رہی تھی، اس کا 2-3 بار دل کانپا تھا۔ اس نے سینے پہ ہاتھ رکھ لیا لیکن گاڑی کی رفتار ویسی ہی رہی۔ پلیز گاڑی آہستہ چلائیں، نہ چاہتے ہوئے بھی نظریں جھکا کے دھیمی آواز میں کہہ دیا۔ نہ جانے اس کی یہ آواز عفان آفریدی تک پہنچی تھی یا نہیں، البتہ 1 منٹ کے لیے گاڑی کی رفتار کم ہوئی تھی۔ عفان خان آفریدی کا موبائل بار بار بج رہا تھا اور جس طرح وہ ریئیکٹ کر رہا تھا وہ اس کی ذہنی ٹینشن اور اجلت کا پتہ دے رہا تھا۔ میں نے کہا میں صرف 2 منٹ میں پہنچ رہا ہوں، بالکل سپاٹ لہجے میں بولتے ہوئے اس نے موبائل ڈیش بورڈ پہ پھینکا اور ایک بار پھر گاڑی کی سپیڈ بڑھا دی۔ موبائل پھر سے بج اٹھا لیکن اس نے اٹھانے کے لیے ہاتھ نہ بڑھایا بلکہ سپیڈ کو اور فل کر دیا۔ موبائل بجتا رہا اور پھر بند ہو گیا۔ اس نے گاڑی کی رفتار آہستہ نہیں کی۔ ایک ہاتھ سے روتے ہوئے حقان خان آفریدی کے بازو کو تھوڑا سا دبایا اور پھر سے توجہ سامنے مرکوز کر لی۔ موبائل پھر بجنے لگا۔ آئی سے جسٹ اے منٹ، وہ تقریباً جھنجھلاتے ہوئے اسے کہا تھا، لیکن وہ جان گئی کہ اس کا لہجہ گلوگیر ہو گیا تھا۔ میں بس پہنچا، آپ جلدی کچھ کریں۔ ایک ہاتھ سے ڈرائیو کرتا وہ دوسرے ہاتھ سے موبائل کان سے لگائے نہ جانے کس سے بات کر رہا تھا۔ گاڑی کی سپیڈ کم ہونے کے بجائے بڑھتی ہی جا رہی تھی۔ ایک سے بات ختم کر کے پھر دوسرا کوئی نمبر ملانے لگا تو دوسرے کے بعد پھر تیسرا، کبھی خود کر رہا تھا اور کبھی ادھر سے ادھر ہو رہا تھا۔ ساتھ ساتھ وہ اسٹیئرنگ چھوڑ کر اپنی آنکھوں کا پانی بھی صاف کر رہا تھا۔ صاحب نے اس پر سے توجہ ہٹا کر اپنا ہاتھ بابا جان کے کندھے پر رکھا اور وہ مڑ کر اسے دیکھنے لگے۔ صبر، اس نے آنکھوں سے التجا کی تھی۔ حقان خان نے اپنا ہاتھ اس کے نرم ہاتھ پر رکھ دیا اور پھر بھیگتی آنکھوں سے سر ہلانے لگے۔ صرف 1 منٹ، میں بہت قریب آ گیا ہوں۔ موبائل بند کیے بغیر اس نے اسے ایک بار پھر ڈیش بورڈ پہ پھینکا اور پھر تیزی سے گاڑی پارک کرنے لگا۔ حقان خان نے سوالیہ نظروں سے اسے دیکھا تو اس نے اترنے کا اشارہ کیا اور پھر اپنی طرف سے تیزی سے اتر گیا۔ وہ نہیں جانتی تھی وہ نے یہاں کیوں لایا تھا۔ اس نے تیزی سے نیچے اترتے ہی اس کی طرف والا دروازہ کھول دیا۔ اسے چہرے پہ پھیلایا پلو ایک بار پھر مضبوط کر لیا اور پھر نیچے اتر گئی۔ بابا جان جلدی، بہت اجلت میں وہ بولا اور ایک ہاتھ سے اپنی آنکھوں میں آئے پانی کو صاف کرنے لگا۔ اس کا موبائل پھر سے بجنے لگا تھا مگر اس نے ادھر کوئی توجہ نہ دی اور بابا جان کو سہارا دے کر تیز تیز چلنے لگا۔ 1 ہی منٹ میں وہ کوریڈور میں تھے۔ کئی ڈاکٹرز نے متفکر چہروں کے ساتھ آفان کو دیکھا تھا۔ آفان نے کئی اندیشوں سے تر چہرے کو نفی میں ہلایا اور پھر تیزی سے سامنے والے کمرے میں چلا گیا۔ وہ دروازے کے اندر جاتے ہی حقان خان آفریدی کی اوپر کی سانس اوپر اور نیچے کی نیچے رہ گئی۔ سامنے مشینوں، پٹیوں اور آلات میں جکڑا وجود ان کی سانسیں کھینچ لے گیا۔ ہادیہ، ان کے لبوں نے ہولے سے جنبش کی تھی۔ صاحب نے پہلے اس وجود کو دیکھا اور پھر حقان خان آفریدی کو۔ اس وجود پہ جھکے سارے ڈاکٹرز ایک دم سے پیچھے ہٹے تھے۔ عفان خان آفریدی نے حقان خان آفریدی کو بازو سے پکڑ کر آگے کیا۔ آخری سانسوں میں اٹکی جان اکڑتے بکھرتے سانسوں کی زد میں آ گئی۔ ماما ہوش کریں، دیکھیں آپ سے ملنے کوئی آیا ہے۔ پٹیوں سے جکڑے گالوں پہ عفان خان آفریدی نے اپنے دونوں ہاتھ رکھے تھے۔ ہادیہ خان آفریدی کی آنکھوں میں حیرت کے رنگ ابھرے تھے لیکن اٹکتی سانسوں نے وہ حیرت زیادہ دیر تک نہ رہنے دی۔ ماما بابا آئے ہیں، پلیز ماما ادھر دیکھیں، بابا آئے ہیں۔ وہ ان کا چہرہ تھپکنے لگا تھا جبکہ صاحب نے ایک حیرت کے عالم میں پہلے تو اس نیم مردہ وجود کو اور پھر بابا جان کو دیکھا تھا جو یک ٹک ہادیہ خان کو دیکھے جا رہے تھے۔
मामा बाबा आपके पास खुद चल के आए हैं, आपसे डैडी से मिलने आए हैं। देखिए मामा, ये खुद चल के यहाँ आए हैं, आप इनसे मिलें। उनका चेहरा सीधा करते हुए आफान ने हसरत से हाकान खान आफरीदी को देखा, जो अभी तक सांस रोके खड़े थे। प्लीज़ डॉक्टर आफान, इनकी तबीयत नॉर्मल नहीं है, आप सिचुएशन को समझें और अभी बाहर तशरीफ़ ले जाएं। हादिया खान की नाजुक हालत के पेश नज़र कोई डॉक्टर बोल पड़ा था। आफान ने उस तरफ कोई तवज्जो ना दी और अपनी माँ का चेहरा दोनों हाथों में थामे उन्हें हाकान खान की आमद का बताने लगा। हादिया गर्दन मोड़कर हाकान खान की तरफ देखने लगी। अपनी उखड़ती सांसों की परवाह किए बगैर उन्होंने उठकर बैठने की कोशिश की थी, जिसे आफान ने उनके सीने पर दबाव डालकर नाकाम बना दिया। मामा लेटी रहें, आप ऐसी कोशिश। उसकी बात नज़रअंदाज करती वो एक बार फिर उठने की नाकाम कोशिश करने लगी, लेकिन जब वो अपनी इस कोशिश में कामयाब ना हो पाई तो बेबसी से सर पटकने लगी। आफान ने एक बार फिर एक आस उम्मीद से हाकान खान की आफरीदी की तरफ देखा। हाकान खान आफरीदी के हाथ शिद्दत जब्त से लाठी पे जमे हुए भी कांप रहे थे। साहब की नजरें भी बाबा जान पे ही जमी हुई थी। हादिया ने कुछ बोलने की कोशिश की, मगर उनकी आवाज़ अंदर ही अंदर घुट गई। ता ता ताया। वो उनकी तरफ देखती न जाने क्या कहने की कोशिश में थी, लेकिन मुंह से आवाज़ निकलने के बजाय उखड़ती सांसों का शोर उभरा था। उनकी बेबसी महसूस करके हाकान खान ने एक गहरा सांस लिया और फिर उनकी तरफ एक कदम बढ़ा दिया। उनके कदम के साथ ही साहब की नजरें उठी और आफान खान की चमकती आंखों से जा टकराई, जो उसी की तरफ देख रहा था। प्लीज़ डॉक्टर, हमें तनहा छोड़ दें। आफान ने तमाम डॉक्टर्स की तरफ निगाह की। कुछ ने नफ़ी में सर हिलाया, लेकिन डॉक्टर फारूक ने गर्दन इस बात में हिलाई और सबको इशारा करके बाहर जाने के लिए कदम कदम बढ़ा दिए। हादिया की सांसों में वक्फा तवील से तवील तर होता जा रहा था। आफान खुद डॉक्टर था, अपनी माँ की हालत तो कैफियत समझ रहा था, इसलिए बाबा जानी की तरफ से उठते दूसरे कदम का बेताबी से इंतजार करने लगा। हादिया, उनके लबों से हादिया का नाम टूटा था और उसके साथ ही वो आगे बढ़े और हादिया के ऊपर झुक गए। आफान खान आहिस्तगी से उठकर साहब के पास आ खड़ा हुआ। ताया, अब अब्बू। टूटती बिखरती उखड़ती सांसों में हादिया के मुंह से कुछ अल्फाज निकले और उसके साथ ही उसने ड्रिप्स लगे दोनों हाथ बहुत तेजी से उनके सामने किए। आंखों से आंसुओं का रेला चल पड़ा। हाकान आफरीदी ने इतनी तेजी से उनके दोनों हाथ पकड़कर सीधे किए, मगर एक हाथ से ड्रिप की सिरिंज निकल गई, जहां से खून के कतरे बह निकले। हादिया, ये क्या कर दिया है तुम दोनों ने? क्यों इस कदर तड़पा रहे हो मुझे? मैं तो तुम दोनों को हंसता मुस्कुराता देखने की ख्वाहिश रखता था, लेकिन तुम दोनों ने कितना बुरा किया मेरे साथ, कितना बड़ा जुल्म किया मेरे साथ। तुम दोनों हमेशा बुरा करते आए हो मेरे साथ, अब भी बुरा कर दिया। ये उम्र तो मेरे जाने की है, लेकिन तुम दोनों। बात अधूरी छोड़कर वो हादिया के सर के साथ सर टिकाकर रो पड़े। हादिया की उखड़ती सांसों के शोर में हादिया की चीखें दबने लगी। हादिया, तुम दोनों इस कदर जल्दबाज क्यों हो इस कदर जल्दबाज? माफ़ी। हादिया ने एक बार फिर हाथ बांधने चाहे, जिन्हें हाकान खान आफरीदी ने सूरज से पकड़ लिया। ना मेरा बच्चा, ऐसे नहीं करते, अपने बाबा से ऐसे नहीं करते। भला बाप अपने बच्चों से तामवर नाराज रह सकता है? हादिया बेबसी से उन्हें देखती रही, उनकी आंखों से पानी जोर शोर से जारी था। हाकान खान ने झुककर उनकी पेशानी पर अपने होंठ रख दिए और फिर होंठ रखते ही उनकी आंखें बंद हो गई थी और सांसें वहीं थम गईं। 30 साल तड़पाया है तुम दोनों ने, ये 30 साल हमने तुम्हारे बगैर कैसे गुजारे? इस कर्ब को हम ये जानते हैं, जिस खोखलेपन से हम जीते रहे हैं, इस खोखलेपन के दर्द से हम ही वाकिफ हैं। हादिया उस्मान ने तो अब भी मुझे धोखा दे दिया है, उसने अब भी मेरे साथ ज्यादती की है। उसने पहले ही। बाबा, आफान की शायद चीख निकली थी। उसने दौड़कर 2 कदमों के फासले को पाटा था और फिर अपनी माँ पे झुक गया। साहब भी तेजी से हादिया के करीब हुई। हाकान खान ने हैरत से हादिया की बंद आंखें देखी। आफान बाहर की तरफ भागा। साहब ने हादिया की आंखें खोलनी चाहिए, मगर देर हो चुकी थी, उनकी सांसें खत्म हो चुकी थी। हाकान खान के हाथ से लाठी गिर पड़ी। बाबा, उस्मान, आपका उस्मान, मुझे माफ़ कर दें बाबा, मैं आपके पास आना चाहता हूँ, मुझे अपने पास आने से ना रोकें, मैं वापस आ जाऊँ बाबा। क्या मैं आपके पास आ जाऊँ बाबा? उनके चारों ओर उस्मान खान आफरीदी की आवाज़ गूंजी थी। वो बेचैन से हो गए। बाबा, मैं बहुत बेसुकून हूँ, बेकरार हूँ बाबा, मुझे सुकून दें। आपका उस्मान आपके लिए तड़प रहा है बाबा, बोले ना। आपका उस्मान आपकी आवाज़ सुनना चाहता है, एक बार बोलें तो सही। वो उस्मान की बेबसी महसूस करके सिसक पड़े। वो 30 साल पहले उन्हें छोड़कर गया था, लेकिन उन्हें लग रहा था जैसे वो कल ही उनसे बिछड़ा हो। जब मैं खामोश रहा तो किस कदर तकलीफ हुई होगी उसे। 30 साल बाद आवाज़ भी वो ना सुन सका। मैं तो उसकी आवाज़ सुन सुन कर पुरसकून होता रहा, और वो किस कदर तड़प रहा होगा, सिसक रहा होगा। काश काश सिसकियाँ थी कि रुक ही ना रही थी, आंसू थे कि थम ना रहे थे। अंदर से उभरती मलामत भरी आवाज़ से दामत में डूबा लहजा उन्हें किसी पर चैन न लेने दे रहा था। 30 साल पहले जब उन्हें पता चला था कि हादिया कमरे में मौजूद नहीं है और उस्मान घर में मौजूद नहीं, तब उन्हें इतनी तकलीफ नहीं हुई थी जितनी अब उन्हें उन दोनों के दुनिया छोड़ जाने पर हुई थी।
تب انہوں نے حکم دیا تھا کہ عثمان اور ہادیہ آج سے ہم سب کے لیے مر گئے، گھر میں کوئی ان کا نام تک نہ لے۔ گھر والے انہیں بھولنے کی ناکام کوشش کر رہے تھے، لیکن سبھی ایک دوسرے کے جذبات احساسات سے واقف تھے، جانتے تھے ان دونوں کو بھولنا مشکل ہی نہیں ناممکن بھی ہے۔ حاکان خان چہرے پہ سختی جمائے ہوئے تھے، لیکن اندر سے بالکل ٹوٹ رہے تھے۔ اماں جانی دن میں سب سے چوری چھپے آنکھیں صاف کرتی، سلمان خان آفریدی جنہوں نے فائزہ سے شادی کر لی تھی، پل پل بھائی کی کمی محسوس کر کر کے دل کے عارضے میں مبتلا ہو گئے۔ جس دن ان کی والدہ اس دنیا سے رخصت ہوئی، اسی دن انہیں جان لیوا ہارٹ اٹیک ہوا۔ اس دن تو وہ بچ گئے مگر کومے میں چلے گئے، اور پھر اسی کومے کی حالت میں وہ بھی چل پسے۔ عثمان کے بعد سلمان بھی یہ گھر چھوڑ گئے تو حاکان خان آفریدی کی جیسے کمر ٹوٹ گئی۔ فائزہ کی وفات ہو گئی۔ ایک دن کی بچی ان کی گود میں پڑی روتی بلبلاتی رہی، اور وہ بے بسی سے نیلی چھتری والے کے کرم دیکھتے رہے۔ بابا، ان کے کندھے پہ صاحب نے ہاتھ رکھا تو وہ چونک پڑے اور پھر تیزی سے آنکھیں صاف کرنے لگے۔ کھانا کھائیں گے؟ انہوں نے آنکھیں صاف کرتے ہوئے سر اس بات میں ہلا دیا۔ میں ذرا صبح خان کو کہہ دوں کہ وہ عفان کو کھانے کا کہہ دے۔ ان کی آنسوؤں سے بھری آنکھوں کو وہ نظر انداز کرتی وہیں سے پلٹنے لگی تھی۔ گل، وہ دروازے میں مڑ کر انہیں دیکھنے لگی۔ اس نے نہ جانے کتنے دنوں سے کھانا نہیں کھایا۔ جی بابا، صبح خان کو کہنے کے بجائے تم خود اس کے پاس جاؤ۔ میں پہلے وہ ذرا ہچکچائی، پھر کچھ سوچ کر سر اس بات میں ہلا دیا۔ وہ جب کمرے میں داخل ہوئی، وہ رائٹنگ ٹیبل پہ سر رکھے بیٹھا تھا۔ وہ کھانے کی ٹرے ایک بار پھر اس کے کمرے کے دریچے میں وہ کھانے کی ٹرے لیے ایک بار پھر اس کے کمرے کے دریچے میں کھڑی تھی، لیکن اس وقت وہ ٹھٹک گئی جب اسے اس کی ہلکی ہلکی سسکیاں سنائی دی۔ اس نے کھانے کی ٹرے سینٹر ٹیبل پہ رکھی اور اس کے کندھے پہ اپنا ہاتھ رکھ دیا۔ وہ چونک کر اسے دیکھنے لگا۔ آپ پھر رو رہے ہیں؟ اس کی سرخ آنکھوں میں دیکھتے ہوئے وہ بہت دکھ سے بولی تو عفان نے شدت ضبط سے ہونٹ بھینچ لیے۔ پلیز عفان، کنٹرول یور سیلف۔ زندگی اس طرح تو نہیں کٹتی۔ میں کیا کروں؟ وہ دونوں بھی تو ایک ساتھ مجھے چھوڑ گئے ہیں۔ کیسے جیوں میں ان کے بغیر؟ کیسے رہوں میں ان کے بغیر؟ سرخ آنکھوں سے سفید موتی گرنے لگے۔ عفان، آپ کو یہ حقیقت قبول کرنا ہوگا، آپ کو ان کے بغیر رہنا ہوگا، ان کے بنا جینا ہوگا۔ یہ ممکن نہیں ہے، وہ بے بسی سے بولا۔ دکھ چاہے جتنا بھی ہو آخر ایک دن ختم ہو جاتا ہے۔ بہادر وہی ہے جو اس کا ڈٹ کر اور اس کی آنکھوں میں آنکھیں ڈال کر مقابلہ کرے۔ اس نے ہولے سے اس کا کندھا دبایا تو وہ اور بے بس ہوا۔ مجھ میں اتنا حوصلہ نہیں ہے، میرے ماں باپ میرا حوصلہ، میری طاقت اپنے ساتھ لے گئے ہیں۔ کیسے اب میں خود میں حوصلہ پیدا کروں؟ کیسے ان کے بغیر ان حالات کا مقابلہ کروں؟ صاحب نے اپنا ہاتھ پیچھے کھینچ لیا۔ عفان، ایسا سوچ کر آپ صرف خود کو اذیت دے رہے ہیں۔ یہاں سے جانا تو ہر ایک کو ہے، یہ دنیا اور اس میں ہمارا ٹھکانہ ابدی نہیں عارضی ہے۔ اگر کوئی آج جی رہا ہے تو کل اسے مرنا بھی ہے۔ آپ کیوں اس حقیقت کو قبول نہیں کر رہے؟ مانا کہ یہاں سے جانے والے ہم بھول نہیں سکتے، مگر ان کی یادوں کو ہم زندہ تو رکھ سکتے ہیں نا۔ تو آپ بس یہی سمجھے چاچو چاچی زندہ ہیں، وہ آپ کو دیکھ رہے ہیں، آپ کے اندر نئی ہمت نئی طاقت پیدا کر رہے ہیں۔ یہ بہت ہی مشکل ہے، آپ جائیں یہاں سے۔ ناممکن تو نہیں، آپ اپنے اندر حوصلہ تو پیدا کریں، تھوڑی بہت ہمت تو پیدا کریں۔ وہ خاموش ہو گئی کیونکہ ایک بار پھر عفان کے آنسو چھلک پڑے تھے۔ وہ اسے دیکھتی خود بھی رو دینے کو تھی۔ وہ بہت بے بسی سے اسے کھانے کو کہے بغیر اس کے کمرے سے باہر نکل آئی۔ آئی ایم ریئلی ویری سوری، آپ رات اتنی چاہت سے کھانا لے کر گئی مگر میں آپ سے مس بہیو کر گیا۔ صبح کچن میں داخل ہوتے ہی اس نے معذرت کی مگر وہ آٹا گوندتی رہی، کچھ بھی نہ بولی۔ میں جانتا ہوں آپ کو میرا رویہ برا لگا ہوگا، لیکن نہ جانے کیوں اس وقت میں کچھ سمجھ نہ سکا۔ وہ آٹے کی پرات رکھ کر اپنے ہاتھ سنک میں دھونے لگی۔ مجھے خود بھی احساس ہو گیا تھا، لیکن آپ دوبارہ باہر نظر ہی نہ آئی۔ میں معذرت کرنے اسی وقت باہر آیا تھا۔ وہ ایک بار پھر بولا۔ وہ چائے کی کیتلی میں پتی ڈالنے لگی۔ دل چاہا آپ کے کمرے میں چلا جاؤں، لیکن پھر کچھ سوچ کر رہ گیا۔ وہ بول رہا تھا جبکہ وہ ہونٹ بھینچے چائے میں دودھ ڈال کر کپ نکالنے لگی۔ آپ کو بہت برا لگا تھا نا؟ وہ آملیٹ بنانے لگی تو وہ اس کے قریب ہوا۔ وہ بنا بولے انڈے توڑنے لگی۔ آئی ایم ایکسٹریملی سوری صاحب، مجھے ایسا نہیں کرنا چاہیے تھا، میں بہت شرمندہ ہوں اپنے رویے پہ۔ وہ نادم سا سر جھکا کر بولا، مگر صاحب گل نے پھر بھی اس کی طرف نہ دیکھا۔ صاحب پلیز اس طرح ناراض مت ہوں، میں بہت گلٹی فیل کر رہا ہوں۔ وہ اسی طرح اپنے کام میں مشغول رہی تو مجبوراً اسے برنر آف کرنا پڑا۔ پلیز، اسے برنر آن کرنا چاہا۔ صاحب، اس نے اس کے ہاتھ پر اپنا ہاتھ رکھ دیا، اسے ٹھٹک کر اوپر دیکھا۔ وہ بھی اس کی طرف دیکھ رہا تھا۔ دونوں کی نظریں یکدم ایک ہوئی تھیں اور پھر دونوں جھکانا بھول گئے۔ آئی ایم سوری۔ کچھ لمحوں بعد عفان کو وقت کی نزاکت کا احساس ہوا تو اسے شرمندہ ہوتے ہوئے اپنا ہاتھ اس کے ہاتھ پر سے ہٹا لیا۔ وہ سر جھکا کر خشک ہونٹوں پر زبان پھیرنے لگی۔ وہ دوبارہ کچھ بولے بغیر اور اسے دیکھے بغیر باہر نکل گیا۔
उस सारी रात को सो न सकी। उसके दिल की हालत बहुत अजीब सी हो रही थी। अनकहे और अनदेखे कई अंदेशे उसके अंदर कभी सर उठा रहे थे और कभी डरा रहे थे। वो अपने अंदर की कैफियत से सचमुच डर गई। कई बार सर झटक कर उसे इस अंदेशे को झुठलाना चाहा जो आहिस्ता आहिस्ता उस पर चढ़ाई कर रहा था, मगर जो एहसास जज्बात पल पल उसके अंदर उभर रहे थे, लम्हा ब लम्हा बढ़ रहे थे, वो चाह कर भी उन्हें झुठला ना पा रही थी। इसी अजीब व गरीब हालत में वो सो भी ना सकी। रात का न जाने कौन सा पहर था। जब वो उठकर बैठ गई, अंदर बहुत घुटन महसूस हुई तो वो उठकर खिड़की में जा खड़ी हुई। खिड़की खोलते ही बाहर से ताज़ा हवा अंदर आई थी। बाहर से कई फूलों की मिली जुली खूबसूरत खुशबुएं भी अंदर लाई। उसने बेख्तियार एक गहरा सांस लिया। वो कुछ देर वहीं खड़ी रही, फिर दरवाज़ा खोलकर बाहर निकल आई। बाहर की तमाम लाइट्स ऑफ थीं। बरामदे में आते ही उसे कुछ लाइट्स ऑन कर दी। पूरा घर रोशनियों में नहा गया। वो अपनी कलाइयों में सजी सुर्ख चूड़ियाँ कभी उतारने लगी, कभी चढ़ाने लगी। फिर कंधे की एक जानिब लटकी शॉल को कंधों की दोनों जानिब अच्छी तरह लपेटा और बरामदे में ही टहलने लगी। फिर कुछ सोच कर लॉन की नीम गीली घास पर बैठ गई। उसने लब कुचलते हुए अपने हाथ की पुश्त से अपनी भीगी पलकें पोंछी। ये सब ठीक नहीं है। बेबसी से उसे अपने हाथ की पुश्त पे जमे पानी को देखकर सोचा था, और फिर उसके लबों से सिसकी निकल गई। इसी पल उसके कंधे पे एक हाथ आन ठहरा था। उसकी धड़कनें वहीं थम गईं। माहौल में रची बसी खुशबू एकदम से गायब हो गई थी। उसके नाक की के नथनों से एक मखसूस खुशबू टकराई। उसने ना चाहते हुए भी हाथ वाले को देखा तो एक और सिसकी होंठों से निकल गई। वो तड़प कर उसके करीब हुआ था और नफी में गर्दन हिलाने लगा। वो जरा सा पीछे खिसकी तो वो होंठ काटने लगा। रात बहुत हो गई है। उंगलियों में दबे सिगरेट को होंठों की तरफ ले जाते हुए वो मध्यम मगर भारी आवाज में बोला था। उसे कोई जवाब न दिया। शॉल के पल्लू से आंखें साफ करने लगी। मुझे भीगी रातें उदास करती हैं, लेकिन आज आज की रात मुझे देख कर मुझे कुछ फील हो रहा है। मैं फील कर रहा हूँ कि उस पे किसी ने अपनी गुलाबी शॉल उड़ा दी है। किसी ने अपने हाथों से उसके किनारों पे मोती से सजा दिए हैं। उस रात को खूबसूरत बनाने के लिए किसी ने अपनी मखरूती उंगलियों से किरणें टाँक दी हैं, जैसे किसी ने अपनी हथेलियों में चांद उठाकर वहाँ रख दिया है। मैं आज आज इस भुनक रात में उदास नहीं हूँ। आज मैं इस भीगी हवा की शरारतें भी समझ रहा हूँ। कब से कमरे का दरीचा खोले टेरेस पे खड़ा था, लेकिन ये सब देखते हुए भी अंदर बहुत कसाफत महसूस कर रहा था। लेकिन बाहर निकलते ही अंदर की घुटन और कसाफत कदम ब कदम दूर होती चली गई। वो जरा सा रुका, मुस्कुरा कर अपने मुकाबिल देखा और फिर होंठ भेज गया। साथ वाली जगह खाली थी। वो वहां से उठकर जा चुकी थी और उसके अंदर दर्द की एक लहर उठी। उसे हाथ बढ़ाकर उस जगह को छुआ जहाँ कुछ देर कबल वो बैठी थी। वो हाथ उठाने लगा था जब उसके का हाथ किसी चीज से टकराया। उसे वो चीज उठा ली। सुर्ख दो चूड़ियां। शायद वो उन्हें उतार कर दोबारा चढ़ाना भूल गई थी। बाबा कितने दिन यहाँ रहना है? सुबह वो सख्त बेजार थी। अपनी सूजी आंखों को बार बार मसल रही थी। नाश्ते की टेबल पे उसके सामने इसलिए ना आई कि कहीं वो उसके अंदर को जान ना जाए। उसकी इस अजीब व गरीब हालत को कोई नाम ही ना दे दे। वो अपनी इस हालत को, अपनी इस कैफियत को सबसे छुपाना चाहती थी। वो यहाँ से जल्द अज जल्द जाना चाहती थी। अपने ऊपर होने वाले हमले को शदीद होने से रोकने के लिए ये सब ज़रूरी था, बेहद ज़रूरी। इसलिए जब बाबा दिन को अखबार लेकर बैठे तो वो भी उनके पास बैठ गई। आफान खान भी वहीं दूसरे सोफे पर बैठा था, लेकिन साहब ने उसकी तरफ पुश्त की हुई थी और हाकान खान आफरीदी से पश्तों में बात की थी। क्यों, क्या हुआ जानू? क्या कराची ने तुम्हें बेजार कर दिया है? बाबा ने चौंक कर उसे देखा और फिर पश्तों में ही उससे पूछा। उसने नफी में सर हिलाया। बाबा, मुझे घर याद आ रहा है। उसने हकीकतन सच ही कहा था। क्यों गुल, क्या ये घर तुम्हारा नहीं है? बाबा ने अफसोस से उसे देखा। बाबा, मेरा ये मतलब नहीं है। आप घर चलें। फिलहाल मेरा दिल हर चीज़ से ऊब गया है। वाकई यहाँ मौजूद हर चीज़ से उसका दिल ऊब गया था। तबीयत तो ठीक है ना तुम्हारी? वो फिक्रमंद हुए। बाबा, मेरी तबीयत को क्या होना है? बस मुझे घर जाना है। मैं अब यहाँ मजीद नहीं रह सकती। कहीं आफान से तुम्हारी लड़ाई शड़ाई तो नहीं हो गई? बाबा मशकूक हुए। आफान अपना नाम सुनकर उन्हें देखने लगा। बाबा, मैं क्यों लड़ूंगी इनसे? उसे बुरा माना तो बाबा हंसने लगे। वो समझ रहा है जैसे हम उसकी बुराई कर रहे हैं। आफान को अपनी जानिब मुतवज्जे देखकर साहब को हंसी आई। हम क्या उसकी बुराई करेंगे? बाबा भी हंसे। बाबा, मुझे इनका दिमाग थोड़ा सा खिसका हुआ लगता है। शाबाश है बेटे, अपने चचा के बेटे को पागल कह रही हो। बाबा, इसमें कोई शक नहीं। मेरे बारे में आपको कोई शक है? एकदम से वो बोल पड़ा था। साहब ने चौंक कर उसे देखा। उसे अपनी समातों पे शक हुआ था। पठान हूँ, अपनी मादरी ज़ुबान मुझे भी आती है। उसने मुस्कुराते हुए इंकशाफ किया तो साहब का जी चाहा ज़मीन फटे और वो उसमें समा जाए। उसने शर्मिंदा होकर बाबा की जानिब देखा था, जो अपनी हंसी पर मुश्किल रोके हुए थे। उसके देखते ही उनका कहका छूट गया और जिसमें आफान का कहका भी शामिल हो गया। वो रो देने को हो गई तो वहां से उठकर भाग खड़ी हुई।
वो बाबा और सुबहान को चाय देकर ना चाहते हुए भी अफान के कमरे में चली आई। वो अभी तक जाग रहा था। उसे इतने दिनों बाद अपने कमरे में आता देख कर वो उठकर बैठने लगा, मगर उसने उसे लेटा रहने को कहा। फिर वो फिर भी उठकर बैठ गई। अब कैसी तबीयत है आपकी? उसके सामने चाय का कप रखते हुए उसने पूछा, लेकिन उसने कोई जवाब ना दिया। वो सर उठाकर उसे देखने लगी। वो छत की तरफ देख रहा था। साहब, पापा की बहुत बड़ी ख्वाहिश थी कि वो जीते जी एक बार बाबा को देख लें, लेकिन उनकी यह ख्वाहिश आखिर दम तक पूरी ना हो सकी। वो एक हसरत लिए इस दुनिया से चले गए। वो दुख से बोला, मरते दम तक उन्होंने मुझे आस से देखा, लेकिन मैं कुछ भी ना कर सका। उनकी आखिरी ख्वाहिश भी पूरी ना कर सका। बहुत बदनसीब हूँ मैं, बहुत बदनसीब। 10 दिन पहले उनका एक्सीडेंट हुआ था, और उसी दिन से उन्होंने मुझे बाबा को बुलाने का कहा, उनसे बात करवाने को कहा, मगर मैं नाअहल कुछ भी ना कर सका। वो अफसोस से गर्दन हिलाने लगा। मामा तो फिर भी जाते जाते बाबा को देख गई, उनसे माफ़ी मांग गई, लेकिन पापा पापा तो ये भी ना कर सके। उनके आने से पहले ही इस दुनिया को छोड़ गए। इतना इंतज़ार ना किया कि बाबा अब उनसे नाराज़ नहीं रहे थे, राज़ी होने ही वाले थे। उनकी भतीजी ने उनके बाबा को राज़ी कर लिया था। वो उनसे फ़ोन पे बात कराने ही वाली थी। काश काश पापा थोड़ी देर और जी लेते, काश थोड़ी देर और उनकी सांसें उनका साथ दे देती। काश काश। उसके आंसू ज़ारों की तार बह रहे थे, टूट टूट कर गिर रहे थे। जिस दिन उनका एक्सीडेंट हुआ, मैंने उसी दिन पापा को फ़ोन किया था। उन्हें पापा की हालत बतानी चाहिए थी। उन्हें बताना चाहा था कि पापा मर रहे हैं, उनकी सांसें उखड़ रही हैं। वो मौत के करीब खड़े बाबा बाबा पुकार रहे हैं, लेकिन बाबा ने फ़ोन बंद कर दिया। मेरी अगली बात सुने बगैर फ़ोन बंद कर दिया। मैंने दोबारा भी ट्राई की थी, फिर बार बार ट्राई की थी, मगर अपनी कोशिश में कामयाब ना हो सका। बाबा ने फ़ोन ही बंद कर दिया था। फिर मैं कैसे अपनी कोशिश में कामयाब होता? वो सिसक पड़ा। आफान, जो होना था वो तो हो चुका। गुजरा वक्त कभी लौट कर वापस नहीं आता। उस पर तबसरा करना या उस पर अफसोस करना फजूल है। जैसा तकदीर में लिखा था वैसा ही हुआ। बाबा तो उन्हें माफ़ कर चुके थे, खुद उनकी आवाज़ सुन चुके थे, उनका अपने अपने लिए प्यार देख चुके थे। फिर क्या बाकी रह गया? लेकिन उनके लिए मुझे तो कुछ करना चाहिए था। आपने किया। आफान, जहाँ तक हो सका वो आपने किया। उन दोनों का जीते जी मिलना तकदीर में ही नहीं था। फिर आप कैसे उन्हें मिला सकते थे? चाहे आप लाख सोचते, लाख तदबीरें करते, उनको कभी नहीं मिलवा सकते थे, क्योंकि ऐसा मुमकिन नहीं था। चची ने बाबा से मिलना था तो देखिए वो मिल ली। हालांकि चाचू चची का एक्सीडेंट एक साथ हुआ था। जब तकदीर में ही ऐसा था तो फिर हम क्या कर सकते हैं? उसने बहुत नरमी से उसके हाथ दबाए तो वो आंखें मूंद कर अपने आंसू अंदर उतारने लगा। सबर आफान, सबर आफान, सबर। मायूसी तो गुनाह है, और आप तो बहुत हिम्मत वाले हैं। भला ऐसे मामलों में आप हिम्मत छोड़ सकते हैं? यही तो हिम्मत दिखाने का असल मकाम होता है। और आप तो बहुत बहादुर हैं, बहुत बाहिम्मत। उसे बिल्कुल बच्चों की तरह उसे पुचकारा तो वो आंखें खोलकर उसे देखने लगा, और फिर देखता चला गया। वो सर झुका गई। साहब, उसके लब हिले। वो सर झुकाए बोली, अगर मैं कहूँ कि मेरी हिम्मत तुम बन जाओ तो? उसने उसके दोनों हाथ अपने हाथों में पकड़ लिए। वो सर उठाकर ऊपर ऊपर देखने लगी। साहब, मुझे तुम्हारी ज़रूरत है। तुम मुझे संभाल सकती हो, मुझे मेरे ज़िंदा होने का एहसास दिला सकती हो, मुझे दोबारा से ज़िंदगी बख्श सकती हो साहब। एकदम से वो वारफ्तगी से बोला था, मैं तुम्हारा होना चाहता हूँ। वो उसके हाथ पकड़े, उसकी आंखों में आंखें डाले, बहुत बेबसी से कह रहा था। वो पलके उठाए उसे देखती रही, और फिर उसकी गर्दन के गिर्द अपना बाजू हुमायल कर दिया। वो उसके कंधे पे सर रख कर जैसे सब कुछ भूल गया। अब की बार उसके आंसुओं में एक तमानियत थी। जैसे ही वो चौंकी, लबों पे जुबान फेर कर रह गई। रिसीवर अभी तक उसके हाथों में था, और वो अभी तक रो रही थी। आफान खान, तुम्हें कैसे पता चल जाता है कि मैं परेशान हूँ? रिसीवर क्रैडल पर डालकर वो उससे मुहातिब हुई थी, और फिर आंसुओं को पोंछ कर वॉल क्लॉक्स पे नजर डाली। सुबह के 4 बजने वाले थे। पता नहीं बाबा की तबीयत संभली भी होगी या नहीं। ध्यान एक बार फिर हाकान खान आफरीदी की तरफ गया था। वो बेचैन सी हो गई। उसी बेचैनी में एक बार फिर वो मुसल्ले पर आ गई और काफी देर वहीं पड़ती रही। फिर उस काम से फारिग होकर किचन में चली गई। सर में बहुत दर्द हो रहा था, इसलिए ना चाहते हुए भी अपने लिए चाय बनाने लगी। पेन किलर लेकर चाय का कप उठाकर दोबारा से हॉल में चली आई, जहां फोन की घंटी एक बार फिर जारी थी। अब की बार उसने रिसीवर नहीं उठाया। सोफे पे बैठकर सिप लेने लगी। दोबारा फोन की बेल बजी तो उसे रिसीवर उठा लिया। साहब बेटा। दूसरी जानिब डॉक्टर जरियाब थे। जी बेटा। उसका एक एक अजू ओह सॉरी, जी अंकल। उसका एक एक अजू समात बना। बेटा, तुम जल्दी से अस्पताल आ जाओ। कब? क्यों? इस वक्त किसके साथ? सो हर्षों में घिर कर वो बोली थी, मैंने डॉक्टर रिजवान को फ़ोन कर दिया है, वो बस पहुंचता ही होगा, आप बाहर निकलो। अंकल, हैरियत ही है ना? वो बेचैनी से बोली, हाँ बस हैरियत ही है, आप जल्दी पहुंचो।
अंकल प्लीज सच सच बताएं, बाबा को कुछ हुआ तो नहीं? अंदेशों और खदशों ने सर उठाया था। अंकल, इससे पहले कि वो कुछ कहती बाहर गाड़ी का हॉर्न बज उठा। मैं बस पहुंची। उसे तेजी से रिसीवर नीचे रखा, पैरों में उल्टी सीधी चप्पलें फंसाई, शॉल सीधी करती बाहर भागी। डॉक्टर रिजवान गाड़ी का दरवाजा खोले खड़े थे। उसे मुतफक्किर होकर उनका चेहरा देखना चाहा, लेकिन सख्त सर्दी की वजह से उन्होंने होंठों तक मफलर लपेट रखा था। वो कोई अंदाजा न लगा सकी। जल्दी बैठें, डॉक्टर रिजवान ने कहा तो वो फौरन अंदर बैठ गई। वो भी सूरज से अंदर हुए। डॉक्टर सब खैरियत है ना? डरते डरते उसे उनकी आंखें देखी। उन्होंने महज सर हिला दिया। गाड़ी की स्पीड तेज रखी, ये जानते हुए भी के बर्फीले रास्ते हैं। वो अपनी गाड़ी तेज करने का कहने लगी। डॉक्टर रिजवान ने न जाने क्यों उसकी ये बात मान ली और गाड़ी की स्पीड थोड़ी सी तेज कर दी। गाड़ी जैसे ही अस्पताल के अहाते में दाखिल हुई, उसकी धड़कनें तेज हो गई। डॉक्टर खैरियत है ना? गाड़ी से उतरने से पहले उसे एक बार फिर तसल्ली करनी चाहिए। डॉक्टर रिजवान ने असबात में सर हिला दिया। वो दिल को तसल्ली देती तेजी से गाड़ी से उतरी और फिर दौड़ने के से अंदाज में आगे बढ़ी। तेज सर्द हवाएं अपने जोरों पर थी, लेकिन वो उनकी परवाह किए बगैर तेज तेज चलती कॉरिडोर तक पहुंची। पहले दाएं बाएं देखा, फिर सीधी चलने लगी। डॉक्टर जरियाब के कमरे में चलेंगे, पीछे से डॉक्टर रिजवान गुल ने कहा तो उसके कदमों का रुख डॉक्टर जरियाब के कमरे की तरफ हो गया। जब वो अंदर दाखिल हुई तो डॉक्टर जरियाब अंदर टहल रहे थे। अंकल, उसने दरवाजे से ही उन्हें पुकारा। एकदम वो रुक गए। उनकी आंखों में कुछ ऐसा था कि उसका दिल वहीं थम गया। बा बा उसके होंठों से अल्फाज टूटे। सुबहान, ये दुनिया छोड़ गया है क्या? आफरीदी साहब, उसने उनका अधूरा जुमला सुना तो बेख्तियार आंखें उठाकर ऊपर देखा। उनकी आंखों में एक और सच था। वो बैठती चली गई। न जाने कैसे हीर की आह लग गई मैनू, एक नई राह लग गई मैनू। इश्क विच दो जानू गिर गईयां, एक शख्स की चाह लग गई मैनू। अगली सुबह उसकी आंखें सूजी थी और ना वो बार बार मसल रही थी। रात नींद भी भरपूर आई थी और वो सोई भी जी भर कर थी। रात से लेकर अब तक एक गहरा सुकून उसके गिर्द छाया हुआ था। वो इत्मीनान से नाश्ता तैयार करती रही। बाबा ने उसके चेहरे पे खिली खिली मुस्कुराहट देखी तो पूछे बगैर ना रह सके, क्या बात है जानू, आज तो अकेले अकेले मुस्कुराए जा रही हो? कुछ नहीं, वो तो मैं बस वैसे ही। वो हाँ चोर सी बनी। वो बगौर उसका चेहरा देखते दोबारा से कुछ कहे बगैर अखबार पे झुक गए। आफान कमरे से निकला तो उसका फ्रेश मूड देखकर वो इत्मीनान से गहरी सांस लेकर रह गए। आज तो बड़े प्यारे लग रहे हो, ब्लैक पैंट और वाइट शर्ट में। वो वाकई बहुत ताज़ा दम लग रहा था। उनकी बात पे वो होले से हंस दिया और फिर कुर्सी खींच कर साहब के मुकाबिल बैठ गया। बैठते ही दोनों की नजरें एक दूसरे से टकराई थीं और फिर दोनों के लब खिल उठे। मैं गर्म चाय लाती हूँ, वो उठने लगी। जब उसने उसकी कलाई पकड़ ली। बैठी रहो, मैं ठंडी चाय ही पीता हूँ। कब से पीनी शुरू की है? वो हैरान हुई। आज से करूंगा। वो हम हंस दिया। हाकान हाना अफरीदी ने चौंक कर इन दोनों को देखा। वो दोनों ही हंस दिए थे। कितने अच्छे लग रहे हैं दोनों एक साथ हंसते हुए, उन्होंने सोचा और फिर चौंक पड़े। एक साथ? एक साथ? क्या ये एक साथ हो सकते हैं? उन्होंने बारी बारी दोनों के चेहरे देखे थे। इन दोनों के चेहरों पे खुशी थी, तमानियत थी, सुकून था, इत्मीनान था। तो क्या ये एक हो जाएंगे? उन्होंने खुद से सवाल किया। उनका अंदाज अभी मुतमईन नहीं था। मैं भूल गया था कि तुम्हें वापस भी जाना है। सर उठाकर ऊपर आसमान की तरफ देखते वो एक कर्ब के आलम में बोला। तो साहब ने अपनी भीगी आंखों से तड़प कर उसे देखा। वो देख सकती थी कि उसकी आंखों में भी नन्हे नन्हे आंसुओं के कतरे झिलमिला रहे थे। वो उसे देखे गई। जिस दिन से तुमको देखा है उस दिन से मैंने बहुत कुछ सोचना छोड़ दिया है। इसीलिए तो इस तरफ ध्यान ही ना गया, ध्यान ही नहीं गया कि मेरी मोहब्बत मुझसे दूर भी जा सकती है, मुझे छोड़कर भी जा सकती है। मैं आपको छोड़ नहीं रही। वो तड़प कर गोया हुई। वो गर्दन मोड़ कर उसे देखने लगा। जा तो रही हो ना? एक ना एक दिन तो जाना ही था ना? क्यों, क्या तुम्हें मेरी तन्हाई का एहसास नहीं है? ये बच्चों जैसी बातें हैं आफान। उसने उसे समझाना चाहा। ये बच्चों जैसी बातें नहीं है साहब। आफान, आप जज्बाती हो रहे हैं। डोंट बी इमोशनल। कैसे ना इमोशनल हूँ जबकि तुम मुझसे दूर जा रही हो? दुखती आंखें उस पर टिका दी। इतनी भी दूर नहीं जा रही, 2 कदमों का तो फासला है। जरा सा मुस्कुराते हुए उसने खुद को हल्का फुल्का महसूस करना चाहा। फासला तो है ना? उसकी मुस्कुराहट पर फिर से वही सिमट गई और निचला होंठ दांतों तले दबा कर रह गई। वो एकदम से सीधा हो गया। अपनी आंखें उसके चेहरे पे टिका दी और देखते देखते रफी में सर हिला कर रह गया। कैसे रहूंगा मैं तुम्हारे बगैर? वो बोले बगैर अपने हाथ की पोस्ट पे दूसरे हाथ की उंगलियां फेरने लगी। वो उसके हाथों की तरफ देखने लगा। अजीब सी बेचैनी उसको एक के रगो पै में दौड़ गई। साहब, तुम्हारे हाथों में चूड़ियां अच्छी लगती हैं। न जाने कैसे खुद ही उसने वो मौजू बदल दिया। शायद आज उसकी कलाइयों में चूड़ियां नहीं थी। जब ही उसे याद आया था, तुम पे सुर्ख रंग बहुत जचता है, इसीलिए आज मैं तुम्हारे लिए कांच की सुर्ख चूड़ियां लाया हूँ। तुम्हें कांच की चूड़ियां अच्छी लगती हैं ना? अब की बार उसे इस बात में गर्दन हिलाई तो वो मुस्कुरा दिया। मेरी तरफ से चूड़ियों का तोहफा कबूल करोगी? बहुत मोहब्बत से उसने पूछा तो उसने एक बार फिर गर्दन हिला दी।
उसने हाथ बढ़ाकर घास पे कुछ फासले पे पड़ा एक पैकेट उठा लिया। मैं खुद पहना दूं? उसका हाथ पकड़ने से पहले इजाज़त चाही तो उसने फिर सर हिलाया। उसने पैकेट खोलकर अंदर से सुर्ख चूड़ियाँ निकाली, इजाज़त तलब नज़रों से उसे देखा और फिर उसका हाथ पकड़ लिया। न जाने कब तक दोबारा नजर आओगी। मैं आज और अभी बाबा से बात करता हूँ। क्या? तुम्हारी और मेरे रिश्ते की। वो उसके छेड़ने पे एक बार फिर शर्मा दी। यार, शर्माते हुए तुम कितनी प्यारी लगती हो। एक बार फिर उसे छेड़कर वो हंसा तो उसकी भी हंसी निकल गई। दोनों के कुछ देर के लिए उदासी दूर हो गई थी। डॉक्टर जरियाब की आंखों में एक और सच था जिस पे वो बैठती चली गई। डॉक्टर जरियाब ने बेचैन सा होकर उसे देखा और फिर उसके सर पे हाथ रख दिया। उसने बेख्तियार अपना सर नफे में हिलाया। उसकी आंखों में आंसुओं का समंदर बह निकला था। बेटा, नहीं अंकल, प्लीज। गुल रोते हुए मुसलसल गर्दन नफे में हिलाते हुए उसने बाकायदा अपने हाथ उनके सामने बांध दिए जिन्हें उन्होंने फौरी तौर पर पकड़ा था। गुल, तुम गलत समझ रही हो बेटा, मेरे कहने का मतलब कुछ और है। वो उसके पास बैठ के क्या? उसकी सांसें वहीं अटकी। बेटा, अब तुम्हें सच बताना ही पड़ेगा। सांसें ऊपर नीचे हुई थी, एक उम्मीद बंधी थी। बेटा, आफरीदी साहब को चोटें बहुत ज़्यादा आई हैं। उनका बचना मुश्किल ही नहीं, नामुमकिन भी है। वो कुछ कहने ही लगी थी कि डॉक्टर जरियाब ने उसके होंठों पर उंगली रख दी। तमाम डॉक्टर्स ने बहुत कोशिश की कि अभी कुछ कहा नहीं जा सकता, इसीलिए तुम्हें यहाँ बुलाया है कि आफरीदी साहब के पास बहुत कम वक्त है, ज़्यादा से ज़्यादा 2 या 3 घंटे। अंकल, मुझे उनके पास ले जाएं। उन्होंने रोते हुए तेजी से उनकी बात काटी। उन्होंने कुछ सोचा और फिर सर हिला दिया। चलो। वो तेजी से उनके पीछे चलने लगी। अंदर दाखिल होते ही उसकी नज़र बाबा जान की खुली आंखों पे पड़ी थी। वो उनसे लग कर फूट फूट कर रोने लगी। डॉक्टर जरियाब ने उसे समझाने की नाकाम सी कोशिश की मगर वो इसी तरह रोती रही। बाबा, आप ऐसा कुछ नहीं करेंगे जिससे आपकी गुल को कोई नुक्स तकलीफ हो, आपकी जानू को कोई दर्द हो। बाबा जानी, आपने मेरी बात माननी है, अपनी गुल की बात माननी है। आपको ऐसा कुछ नहीं करना। वो उनके साथ लगी रो रो कर कह रही थी। जब उनका हाथ हिला और था और उसकी कमर पे आ रुका था, उसे रोते हुए चौंक कर हाथ की तरफ देखा। उन्होंने इशारे से उसे कुछ समझाने की कोशिश की और फिर उसके सर पे हाथ रख दिया। वो उनके इस इशारे को समझ कर फिर से रो दी। बाबा, आप कहें और आपकी गुल वो बात ना माने, भला ये मुमकिन है? वो उनका माथा चूम कर बड़ी तेजी से उनके पास से उठी थी। उसे बस कुछ लम्हे लगे थे एक फैसला करने में और फिर फैसला करते ही वो तेजी से बाहर निकली। उसके पैरों में जैसे बिजलियां भर गई थीं। उसके कदम टेलीफोन बूथ की तरफ थे। घर आकर कई दिन तक उसका दिल नहीं लगा। सारा सारा दिन वो घर में बुलाई बुलाई सी फिरती रहती। फोन पे उससे सिर्फ एक बार बात हुई थी, वो भी बाबा जानी के सामने, और बात सिर्फ हूँ हाँ में हुई थी। ना वो और कुछ कह सकी और ना अफान ने कोई फालतू बात की। अफरीदी के करीब होने की वजह से हाकान हान से उसकी ये बेचैनी और बेताबी छुपी ना रह सकी। इसीलिए जब वो बरामदे की सीढ़ियों पर बैठकर बाहर गिरती बर्फ की हल्की फुल्की फुहार को देख रही थी, वो उसके पीछे आन खड़े हुए। गुल जानू, बहुत उदास हो, वजह पूछ सकता हूँ? उनके कहने पे वो चौंक कर उन्हें देखने लगी और फिर तेजी से अपनी गीली पलकों को साफ किया था। वो जानकर भी अनजान बने। तुम यहाँ बैठी हो और मैं तुम्हें कमरे में ढूंढ रहा था, यहाँ क्यों बैठी हो? बहुत मोहब्बत से उन्होंने पूछा और उसके पास ही बैठ गए। उसे मुस्कुरा कर बर्फ की तरफ इशारा किया। एक तो तुम भी ना, ठंड लग गई तो 10 दिन बिस्तर से नहीं उठोगी। अब ऐसी भी बात नहीं, वो खुशगवार लहजे में बोली तो वो हंस दिए। आप मुझे क्यों ढूंढ रहे थे? यार, तुमसे एक काम पड़ गया है। कौन सा? मेरे कुछ मेहमान आ रहे हैं। एक तो आपके मेहमान। उनकी तवक्को के ऐन मुताबिक वो चिल्लाई, तुम्हारे साथ वाला कमरा साफ कराना था। क्यों? मेरे साथ वाला क्यों? आए वो दूसरे घर से और रहे मेरे कमरे के साथ। ये मेहमान बहुत खास हैं। वो धीरे से मुस्कुराए। आपके मेहमान कभी आम भी हुए हैं? उसने तेवरी चढ़ाई। लेकिन अब की बार ये मेहमान हासुल खास हैं। वो धीमे से मुस्कुराए तो वो जल कर रह गई। उन्हें उनके मेहमानों से इसी कदर चिढ़ थी क्योंकि जानती थी उनके मेहमान धरना देकर बैठ जाते हैं। कहाँ से आ रहे हैं? वो चिल्लाकर वहां से उठी। जानती थी अगर उसे ना भी की तो भी फिर भी मेहमान तो जरूर आ जाएंगे। भला बाबा जानी किसी मेहमान को आने से रोक सकते हैं? कराची से, उन्होंने सामने देखते हुए जवाब दिया। उसकी धड़कनें अथल पथल होकर रह गईं। उसे इस पल अफान खान आफरीदी याद आ गया था। कब आएंगे? वो चलते हुए बोली, कल शाम 5 बजे। वो भी उसके साथ हो लिए। वो होटल में नहीं रह सकते क्या? वो मुड़ कर बोली, नहीं। उन्होंने मासूमियत से कहा। क्यों? उसने बाबा जानी को घूरा। क्योंकि ये घर भी तो उन्हीं का है। हाँ, उन्हीं का है। आप ऐसा क्यों नहीं करते कि पूरा घर आधा आधा करके मेहमानों के हवाले कर दे ताकि वो यहाँ आते हुए खुद को मेहमान ना समझे? उसके तपने पे वो हंसने लगे तो वो और तपी। कसम से बाबा जानी, मुझे आपके फजूल मेहमानों से सख्त चिढ़ है। आते हैं तो जाने का नाम ही नहीं लेते। ये नहीं कि दूसरों का घर है, कुछ शर्म करें। 2-4 दिनों के बाद घर की राह लें। पर ना जी, आपके मेहमानों में शर्म हो तो वो यहाँ से खिसके ना। धरना मार के बैठे रहते हैं जब तक वो खुद उकतान आ जाए। यहाँ से जाने का नाम ही नहीं लेते।
बेटा ऐसा नहीं कहते, मेहमान तो अल्लाह की रहमत होते हैं, उन्होंने उसे टोका। अच्छा जी, तो अब कौन सी रहमत आ रही है? उसने चिढ़कर उन्हें देखा। रहमत ही नहीं, ये जरा जहमत भी है, वो होले से मुस्कुराए। तो फिर भी उसे गुस्सा आया। तो क्या करूं, अपना पोता है। वो मासूम बने। पोता का कौन? उसके कदमों के साथ उसकी धड़कनें भी रुकी। आफान, और कौन? आफान, उसकी चीख निकल गई। उन्होंने ठिठक कर उसे देखा तो वो शर्मिंदा सी होकर सर झुका गई। ये भी ना देख सकी कि उनके लबों पे बहुत खूबसूरत मुस्कुराहट खेल रही थी। आ रहा है वो खुशबुओं के संग, जुगनुओं के संग तितलियां पकड़ के रख लो। आ रहा है वो हवाओं के संग, फिजाओं के संग, हाथों में फूल पकड़ के रख लो। अहम, हाँ। हाकान आफरीदी जानबूझकर खंगारे तो उसके लबों पे आए अगले जुमले वहीं दब कर रह गए। वो तेजी से पतीली में चमचा हिलाने लगी। मेरी मदद की जरूरत तो नहीं? उसने आगे से टमाटर का टुकड़ा उठाते हुए उनसे उनसे पूछा तो उसने जल्दी से सर नफी में हिला दिया। बाबा जानी, 5 तो बज गए हैं, लेकिन वो बेटा देर सवेर तो हो ही जाती है। मेरा मतलब है आप एक बार फिर फोन करके पूछ लेते। बज़ाहिर तो वो पतीली में झांक रही थी, लेकिन उसका सारा ध्यान उनकी उनकी जानिब था। घर से निकलते हुए उसे कहा तो था, किया तो था फोन, खैर मैं फिर बात कर लेता हूँ। उस पे एक भरपूर नजर डालकर मुस्कुराते हुए वो बाहर निकल गए। उनके बाहर निकलते ही उसे सीधा होते हुए गहरा सांस लिया। आ भी जाओ, बेख्तियार उसे पुकारा था। किचन के कामों से वारी होकर वो बाथरूम में घुस गई, फिर हल्का फुल्का तैयार होकर टेरेस पे जा खड़ी हुई। सुबह से उसके पैर जमीन पे ना टिक रहे थे। उसे अपना आप हवाओं में उड़ता महसूस हो रहा था। दिल में बेचैनी बेताबी तो कल शाम से थी, लेकिन आज तो सुबह से ही उसने अपनी आंखें बाहर दरीचे पे रख दी थी। जैसे तैसे अंधेरा भरने लगा। उसकी बेचैनी बेताबी हद से सवा होने लगी। और फिर उसके वहीं खड़े खड़े अंधेरे ने हर सू अपनी स्याह शॉल फैला दी। उसने अंधेरे में भी उस रास्ते की तरफ देखने की नाकाम सही की जिधर से उसे आना था, लेकिन चाह कर भी वो कुछ भी ना देख सकी और अपनी इस नाकामी पे उसकी आंखें नमकीन पानियों से भर गईं। वो वहीं ठंडे फर्श पे घुटनों में सर देकर बैठ गई। आंखों में आया पानी बहुत आहिस्तगी से गालों को भिगोने लगा। उसे वहां बैठे और रोते हुए न जाने कितना वक्त बीत गया, लेकिन उसे एहसास तक ना हो सका। चौंकी तो वो तब जब एक गर्म हाथ उसके कंधे पे आन ठहरा। उसे तेजी से सर उठाया और फिर झुकाना भूल गई। वो हाथ में जलती हुई मोमबत्ती लिए बहुत गौर से उसे देख रहा था। आफान उसके लब हिले। उसे मुस्कुराते हुए सर हिलाया। उसे हाथ बढ़ाकर उसका दूसरा हाथ पकड़कर जैसे यकीन दहानी करनी चाहिए कि आया वही है। वो एक बार फिर मुस्कुराया और फिर आहिस्तगी से अपनी उंगलियों की पोरों से उसके आंसू पोंछने लगा। इतनी देर कर दी? देर ना करता तो तुम्हें अपने लिए इस कदर मैं भी इंतजार कैसे देख पाता? वो शरारतन हंसा। मुझे तंग करके आपको मजा आया? वो शिकायतन बोली। हाँ, उसने फट हाँ कहा। क्या? उसकी आंखों में हैरानगी के साथ गुस्सा भी झलका। तो वो कैका लगाकर हंस दिया। यार, मैं तुम्हें तंग करने का सोच सकता हूँ। वो संजीदा हुआ, लेकिन उसकी आंखों में छुपी शरारत उससे छुपी ना रह सकी। इसीलिए वो उसे घोटी वहां से उठ गई। ओहो भाई, नाराज क्यों होती हो? मैं तो मजाक कर रहा हूँ ना यार। हेलो सुनो। वो भी उठकर उसके पीछे भागा। ठहरो साहब, उसने उसे फिर पुकारा। वो कमरे का दरवाजा खोलकर सीढ़ियों की तरफ बढ़ गई। यार, लाइट नहीं है, आहिस्ता चलो। वो हाथ में एक कैंडल पकड़े दौड़ने के से अंदाज में उस तक पहुंचा। वो आगे अंधेरा देख कर रुकने ही लगी थी कि उसका पाँव फिसल गया। उससे पहले कि वो नीचे गिर जाती, आफान ने सूरज से उसका बाजू खींचा। मोमबत्ती की रोशनी में वे दोनों एक दूसरे का चेहरा देखते जैसे सब कुछ भूलकर एक दूसरे में खो गए। मेरा कितना इंतजार किया। वो रुका। इस इंतजार का बताया नहीं जा सकता ते कहकर वो तेजी से नीचे उतर गई। वो बालों में हाथ चलाने लगा। गुल बेटा, अगर तुम आज छुट्टी पे हो तो जैसे ही आफान जागे उसे अस्पताल विजिट के लिए लाना। में और सुबह अभी निकलेंगे। सुबह नाश्ता करते हुए बाबा चांदी ने कहा। तो वो जी अच्छा कहकर बड़ी दिलजमई से उसके लिए नाश्ता तैयार करने लगी। जब तक वो जागा तब तक वो उसके लिए नाश्ते की टेबल लगा चुकी थी। अरे वाह, ये इतना सारा कौन खाएगा? तौलिए से गीले बाल रगड़ते हुए उसे आंखें फाड़ी। आप और कौन? वो जरा सा हंसी, लेकिन जवाब संजीदगी से दिया। शाबाश है, यानी बीवियों वाला रोब अभी से। यार, मैं तो बीवी के इस रूप से बहुत डरता हूँ। फ्रेश मैंगो जूस का ग्लास होंठों से लगाते हुए वो शरारतन गोया हुआ। अच्छा, बीवी के इस रूप से आपको डर लगता है? आपने पहले कितनी बीवियां पाल रखी हैं? उसे मुस्कुराते हुए उसे छेड़ा। उसने जूस का गिलास एक भी घूंट लिए बगैर नीचे रख दिया। क्यों, क्या हुआ? उसने उसके अंदाज पे ठिठकी। उसने नफी में सर हिला दिया। क्या जूस अच्छा नहीं बना? वो फिक्रमंद हुई। नहीं, अच्छा है, लेकिन पीने का मेरा मूड नहीं है। इंतहाई संजीदगी से जवाब देकर वो फिर से तौलिए से बाल रगड़ने लगा। वो उसके इस अंदाज को समझ ना सकी। हालांकि चंद ही लम्हे कबल जिस तेजी से उसने गिलास उठाकर होंठों से लगाया था, वो जान सकती थी कि उसके का पीने का मूड था। फिर न जाने अब क्यों वो अंदर गया तो उसने खुद गिलास उठाकर 2-4 घूंट लिए। आया कहीं जूस ही तो खराब नहीं बना, लेकिन हर घूंट में ही उसे मुकम्मल फ्रेश महसूस हुआ। फिर क्यों? उसने नजर उठाकर उस बंद दरवाजे को देखा था। दिन को वो उसे अस्पताल ले गई। वहाँ हाकान खान आफरीदी ने तमाम डॉक्टर्स से उसका तारुफ कराया और खुद साथ होकर उसे सारे अस्पताल का विजिट कराया। बाबा जानी, आपकी ख्वाहिश थी ना कि
کہ آپ کے عثمان خان آفریدی ڈاکٹر بنے، لیکن آپ کی یہ خواہش پاپا نے پوری نہ کی، لیکن آپ کی یہی خواہش انہوں نے مجھ سے کی اور مجھے ڈاکٹر بنا دیا۔ آج میں جیسا بھی ہوں پاپا کی بدولت ہوں، انہوں نے ہی مجھے نکھارا اور سنوارا ہے جس طرح آپ انہیں نکھارنا اور سنوارنا چاہتے تھے۔ بابا، میں نے یہیں کھڑے کھڑے ایک فیصلہ کیا ہے۔ بظاہر تو آپ کی آنکھوں میں وہ خواہش، وہ اقرار ہے، لیکن آپ زبان سے نہیں کہہ رہے۔ شاید میرے سامنے خواہش رکھتے بیان کرتے ہوئے آپ کو خوف آتا ہے، اسی لیے میں خود اپنی زبان سے کہنا چاہتا ہوں۔ کیا بابا جانی، میں عثمان خان آفریدی بن کر ہمیشہ کے لیے آپ کے پاس، آپ کے ساتھ رہنا چاہتا ہوں، اور جس اسپتال میں آپ عثمان کو ڈاکٹر بنا کر چلانا چاہتے تھے، اب میں اس کو جوائن کرنا چاہتا ہوں۔ بولیے، قبول ہے؟ عفان میری جان، حاکان خان نے پہلے تو ایک حیرت کے عالم میں اسے دیکھا، جیسے اسے یقین نہ ہو کہ اتنی جلدی وہ مان جائے گا، اور پھر جوشی جذبات سے اسے گلے لگا لیا، وہ بھی بہت والہانہ پن سے ان کے گلے سے لگا۔ ساتھ کھڑی صاحب نے بہت حیرت سے اسے دیکھا، وہ مسکرا رہا تھا جبکہ بابا جانی کی آنکھوں میں ڈھیروں آنسو چمک رہے تھے۔ آپ نے یہ فیصلہ کیا سوچ کے کیا ہے عفان؟ شام کو وہ اس کے لیے برآمدے میں چائے لے کر آئی تو پوچھے بغیر نہ رہ سکی۔ مجھے خود بھی نہیں پتا کہ کیا سوچ کے میں نے یہ فیصلہ کیا ہے۔ وہ کسی گہری سوچ میں سے چونکا اور پھر اس کے ہاتھ سے چائے کا کپ پکڑ لیا۔ مطلب؟ اس نے حیرت سے اسے دیکھا اور ساتھ والی چیئر گھسیٹ کر بیٹھ گئی۔ میں جب یہاں آیا تو میرے وہم و گمان میں بھی نہیں تھا کہ میں ایسا کوئی فیصلہ کروں گا۔ یہ تو چند ہی لمحوں میں میرا موڈ بنا تو میں نے دل و دماغ کی رضا سے اس فیصلے پہ مہر لگا دی۔ آپ کا موڈ کیسے بنا صاحب؟ میرا موڈ بنتا یا نہ بھی بنتا، شاید تب بھی مجھے یہی فیصلہ کرنا تھا، کیونکہ جب میں یہاں آیا اور ان در و دیوار کو دیکھا، ان رسوں کو دیکھا، اس گھر کے کمروں کو دیکھا جہاں ابا جانی اپنے بیٹوں کو ہنستا کھیلتا، لڑتا جھگڑتا دیکھنا چاہتے تھے، اس لون کو دیکھا جہاں وہ اپنے پوتے پوتیوں کے پیچھے بھاگ کر اپنا بڑھاپا گزارنا چاہتے تھے، اس اسپتال کو دیکھا جہاں وہ اپنے بیٹے بیٹیوں کو ڈاکٹر بنا کر چلانا پھرانا چاہتے تھے، تو میرا اندر ایک دم سے سنسان ہو گیا۔ مجھے لگا میں اور پاپا بہت پہلے بے حس تھے، ہمیں پہلے ہی کوئی قدم اٹھا لینا چاہیے تھا، خود ہی آگے بڑھانا چاہیے تھا۔ بس یہی سب کچھ سوچ کر چند ہی لمحوں میں نے یہ فیصلہ کر لیا۔ بہت مطمئن سا ہو کر اس سے چائے کا سپ لیا، وہ اسے دیکھے گئی، وہ بھی نظریں اوپر اٹھا کر اسے دیکھنے لگا۔ آپ بہت اچھے ہیں عفان، بہت اچھے۔ دل کی سے تعریف کرتے ہوئے تشکر کے احساس سے اس کی آواز بھر آ گئی، وہ مسکرا دیا۔ گل بیٹا، مجھے تم سے ایک بات کرنی تھی۔ وہ ہاتھ میں ایک کتاب پکڑے باہر پھولوں کے درمیان بیٹھی پڑھ رہی تھی۔ جب حاکان خان آفریدی اس کے پاس آئے، وہ نظریں اٹھا کر انہیں دیکھنے لگی۔ بہت سوچا تم سے ابھی بات نہ کروں، تمہارے پیپرز ہو رہے ہیں، کہیں تم ڈسٹرب نہ ہو جاؤ، لیکن عفان پیچھے پڑا ہوا ہے، اس کا دل دھڑک کر رہ گیا۔ وہ وہیں اس کے پاس بیٹھ گئے۔ جو بات میں کرنے جا رہا ہوں وہ نہ صرف عفان کی بلکہ میری بھی خواہش ہے، اور مجھے یقین ہے تم میری خواہش کا احترام کرو گی۔ بہت دھیمے اور ٹھہرے لہجے میں وہ بول رہے تھے، اس کی دھڑکنیں تیز سے تیز تر ہو رہی تھیں۔ گل میری جان، اگر تمہارے بابا جانی تمہاری زندگی کے حوالے سے خود کوئی فیصلہ کر دے تو تمہارا ریسپانس کیا ہوگا؟ انہوں نے رک کر اسے دیکھا۔ بابا جانی، میری جان بھی آپ پہ قربان، آپ حکم دیں، وہ تیزی سے بولی اور ان کے ہاتھ پکڑ لیے۔ انہوں نے اس کے ہاتھ اپنی آنکھوں سے لگا لیے۔ مجھے تم سے یہی امید تھی، صرف تھی نہیں، ہونی چاہیے۔ اس نے اتنی تیزی سے کہا کہ وہ اسے دیکھتے رہ گئے، اور پھر ہاتھ بڑھا کر اسے ساتھ لگا لیا۔ جو فیصلہ میں نے کیا ہے بہت سوچ سمجھ کے کیا ہے عفان کو بتانے سے پہلے میں تم کو بتانا چاہتا تھا، تمہاری رائے لینا چاہتا تھا، اسی لیے میں اب تمہارے پاس آیا ہوں۔ گل بیٹا، اگر میں تمہارے لیے زندگی کا ہم سفر تلاش کر لوں تو کیا وہ ہم سفر عفان خان آفریدی ہو سکتا ہے؟ بات کر کے سوالیہ نظروں سے اسے دیکھا، وہ سنجیدگی سے انہیں دیکھ رہی تھی۔ کیا عفان خان آفریدی صاحب گل آفریدی کا ہم سفر بن سکتا ہے؟ ایک بار پھر انہوں نے پوچھا۔ وہ کچھ دیر اسی طرح انہیں دیکھتی رہی، پھر آہستہ سے سر اس بات میں ہلا دیا۔ انہوں نے مسکراتے ہوئے بہت والہانہ انداز میں اسے اپنے ساتھ لگایا تھا۔ شادی کی تاریخ طے ہو گئی۔ وہ اب عفان کے سامنے آنے سے کترانے لگی۔ عفان واپس کراچی 7 دن کے لیے گیا تھا، پھر آتے ہی آفریدی ہاسپٹل جوائن کر لیا۔ اب 4 دن بعد شادی تھی۔ حاکان خان آفریدی کے قدم خوشی کے مارے زمین پہ نہ ٹک رہے تھے۔ شادی کی تیاریاں وہ زور و شور سے کر رہے تھے۔ ان دنوں اپنے پوتے پوتی کی شادی کی تیاری کرتے ہوئے وہ خود کو ینگ اور ایکٹیو محسوس کر رہے تھے۔ صاحب گل بھی جیسے ہواؤں میں اڑ رہی تھی، مسکراہٹ تھی کہ اس کے لبوں سے ہٹنا بھول گئی تھی، آنکھوں کی چمک مزید بڑھ گئی تھی۔ مایوں بیٹھی تو اس کی سرخ و سفید رنگت مزید نکھر گئی۔ عفان دیوانہ ہوا، اسے دیکھنے کی تڑپ میں بار بار اس کے کمرے میں جھانکتا، لیکن لڑکیوں کا شور شرابہ اور احتجاج اسے واپس بھاگنے پہ مجبور کر دیتا۔ مہندی دونوں کی مشترکہ تھی۔ صاحب نے اورنج اور میرون کلر کا شلوار قمیص پہنا تھا، جبکہ عفان کاٹن کے سفید سوٹ میں ملبوس تھا، گلے میں یلو اورنج کلر کا صافہ ڈالا تھا۔ کراچی سے 3-4 دوست مدعو تھے جنہوں نے اسے خوبصورت سے گانے بھی باندھے۔ مہندی کا سارا انتظام برآمدے میں کیا گیا تھا کیونکہ باہر برف باری کی ہلکی ہلکی پھوار شروع ہو گئی تھی۔ انتہائی سخت سردی میں ان دونوں کو لا کر بٹھایا گیا تو دونوں پہ کپ کپی طاری ہو گئی۔ آخر اتنی ساری مخلوق میں وہ دونوں ہی سویٹرز کے بغیر تھے۔ سردی اتنی تھی کہ صاحب کانپ رہی تھی۔ قریب ہو جاؤ، اسے کانپتا دیکھ کر عفان نے
सरगोशी की तो हया से उसका चेहरा सुर्ख हो गया। लिपटने के लिए क्या हम नहीं रहे जो खुद से लिपटा जा रहा है। उसे एक बार फिर शरारत की तो वो चाहते हुए सर ऊपर न उठा सकी। अल्लाह अल्लाह करके मेहंदी लगाई गई, उपटन मला गया और न जाने कैसे रस्में तमाम हुई। लड़के लड़कियां अभी भी गाने बजाने में मसरूफ थे, लेकिन वो अपनी सहेलियों की मिन्नत समाजत करके अंदर चली गई। शादी के दिन भी सर्द हवाएं अपने अरूज पे थीं। इधर बर्फबारी भी जारी थी। तमाम दरख्त और पौधे बर्फ से ढके हुए थे। सामने नजर आते पहाड़ों ने सफेद कबा ओढ़ रखी थी। उनका आंगन भी बर्फ से भरा हुआ था। इतनी सख्त सर्दी में भी वहां मौजूद तमाम लोग जोशो खरोश से काम ले रहे थे। तमाम कमरों के में हीटर ऑन कर दिए गए, आतिशदान रोशन कर दिए गए। सर्दी जरा कम हुई तो दुल्हन को लाकर आफान खान आफरीदी के पहलू में बिठा दिया गया। वो उसके पहलू में बैठी तो लगा चांद जमीन पे उतर आया हो। वो उसका सजा सवरा रूप देख के कुछ देर के लिए तो बिल्कुल ही साकित रह गया था, पलके झपके बगैर उसे देखे गया। दोस्त के ठोके भी किसी काम ना आए। वो टिकटिकी बांधे उसे देखे गया, चाहकर भी उस पर से नजरें न हटा सका। वो दुल्हन बन के लग भी तो इतनी खूबसूरत रही थी। उसने उनकी उंगली में अंगूठी पहनाई तो शर्मो हया ने उसके चेहरे पे सुर्खी दौड़ा दी। मोहब्बत भी मुझसे करती हो, शर्माती भी मुझसे हो, उसकी ठोड़ी उठाते हुए वो शरारतन बोला। तो एक शर्मीली सी मुस्कान उसके खूबसूरत उनाबी लबों पे खेल गई। कहो खुश हो, उसकी सभी पेशानी पे मोहर जब्त करते हुए मुस्कुरा कर उसने पूछा। वो उसके गिर्द अभी अपना बाजू हमायल कर रहा था कि उसका मोबाइल बज उठा। आह जालिम समाज! एक आह भर कर उसने मोबाइल ऑन करके कान से लगा लिया। क्या? साहब ने झटके से सर ऊपर उठाया था। आफान खान आफरीदी के चेहरे पे हवाइयां उड़ रही थीं। क्या हुआ? घबरा कर उसने पूछा था। वो कुछ बोले बगैर तेजी से बेड से उतरा, मोबाइल वहीं फेंका और अपना वॉलेट चेक करने लगा। आफान, एनी प्रॉब्लम? उसने परेशानी के आलम में उसे एक बार पूछा। हाँ हाँ, बस ठीक है सब कुछ। वो काफ़ी उजलत में बेड की दराज में से कुछ ढूंढने लगा। वो उसके अंदाज से जान गई कि कुछ भी ठीक नहीं है, इसीलिए उठकर उसके पीछे आन खड़ी हुई। वो अभी तक दराज में झुका हुआ था। उसे उसके कंधे पे हाथ रख दिया। वो मुड़कर उसे देखने लगा। आफान, अपनी परेशानी मुझसे शेयर नहीं करेंगे? बहुत मोहब्बत और मासूमियत से उसने उसकी आंखों में देखा, लेकिन वो इस वक्त खुद इतना परेशान था कि उसके इस रूप को नज़र भर कर देख ही ना सका। और सर हिलाकर उसे मुतमईन करने के से अंदाज में फिर से दराज में झुका और अपनी मतलूबा चीज़ को ढूंढ कर ही सर ऊपर उठाया। मुझे कुछ दिनों के लिए कराची जाना पड़ रहा है, प्लीज़ डोंट माइंड। तुम चेंज कर लो, मैं बाबा को बताता हूँ। बहुत उजलत में कहता वो बाहर की जानिब लपका, मगर उसने उसका हाथ पकड़कर उसे रोक दिया। कोई बड़ी परेशानी तो नहीं? उसकी आंखों में परेशानी और अपने लिए बेतहाशा फिक्र देखकर यकदम जैसे वो होश में आया था। तुम्हारे होते हुए मुझे कोई परेशानी हो सकती है? मुस्कुराते हुए उसका हाथ पकड़कर बहुत नरमी से होंठों से लगा लिया। उसकी नजरें झुक गई। अपना ख्याल रखना और मेरे लिए परेशान मत होना। मैं बहुत जल्द आने की कोशिश करूंगा। अल्लाह हाफिज़। उसका चमकता दमकता चेहरा हाथ से थपथपा कर वो बाहर निकल गया। वो बंद दरवाजे को देखती रह गई। कुछ ही देर बाद बाहर से गाड़ी स्टार्ट होने की आवाज़ आई तो वो खिड़की में जा खड़ी हुई। बर्फ़ की हल्की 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 फुहार अभी भी जारी थी। वो तेज़ी से वहाँ से गाड़ी भगा ले गया। वो वहीं खड़ी ज़ेरे लब कुछ पड़ती रही। अभी वो खिड़की से हटी नहीं थी जब कमरे में टोन बजने लगी। उसे वो चौंक कर दाएं बाएं देखा। आफान का मोबाइल बेड पे पड़ा बज रहा था। ओह! वो मोबाइल यहीं भूल गए। वो चलती हुई बेड तक आई और मोबाइल उठा लिया। किसी का फ़ोन सुनना एक गैर इखलाकी हरकत थी, लेकिन जिस परेशानी में उफ्ताओं खेज़ां वो घर से निकला था, इस परेशानी के ज़ेर असर उसने उसका फ़ोन सुनना ज़रूरी समझा। अफ़ान खान किधर हैं? उसके हेलो करते ही दूसरी तरफ से आवाज़ आई। अभी वो कुछ बताने ही लगी थी कि उधर से एक बार फिर आवाज़ उभरी। उन्हें कहिए हनान के बचने के चांसेस बहुत कम हैं। दिमाग पे चोट आई है। डॉक्टर्स नाउम्मीद हैं। अगर वो जल्द पहुंच सकते हैं तो पहुंच जाएं। आप कौन? जितनी परेशानी से वो बोल रहा था उसने ये पूछना ज़रूरी समझा। मैं हनान का मामू हूँ। उधर से जवाब आया। हनान कौन है? उसने नासमझी से पूछा। अफ़ान का बेटा। क्या? उसके सर पे जैसे धमाका हुआ। कमरे की छत उसे अपने सर पे गिरती महसूस हुई। फ़ान का बेटा? बेयकीनी से उसकी आवाज़ ही ना निकल पाई। हाँ, उन्हें कहिए वो जल्द कराची पहुँचे। वक्त बहुत कम है। उधर से फ़ोन बंद हो गया और वो अपनी फटी फटी आंखें लिए बेयकीनी से फ़ोन को देखती रह गई। होश जब आया तो अपनी पहली नज़र अपने हिनाई हाथों पे पड़ी। उसके रोगों पैर में करंट सा दौड़ गया। सामने लगे आईने में अपना रूप देखा तो वो चिल्ला उठी। चीख चीख कर पूरा घर सर पे उठा लिया। उसके चिल्लाने पे हाकान खान आफरीदी दौड़ते हुए उसके कमरे में पहुंचे थे और फिर उसके इंकशाफ पे वो भी ढह से गए। 6-7 दिन बाद वो वापस आया था। बड़ा खुश खुश और शादमां लग रहा था। आते ही सीधा उसके कमरे में गया था। वो जो उसे देख कर खड़ी हुई थी, अभी कुछ कहना ही चाहती थी कि उसे इंतहाई वारफ्तगी से साथ लगा लिया, लेकिन अगले पल उसे धचका लगा जब उसे उसे पीछे धक्का दे दिया। क्या हुआ? वो हैरानगी से उसे देखने लगा। यहाँ क्या लेने आए हो साहब? उसके लबो लहजे पे उसे जैसे शौक लगा था। मैंने पूछा है, अब यहाँ क्या लेने आए हो? धोखा देकर समझ रहे थे कि हम तुम्हारी चाल में आ गए, तुम्हारे जाल में फंस गए। नो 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 मिस्टर अफान आफरीदी, हम इतने भी सादा और भोले नहीं। आंख और कान हम भी रखते हैं, समझ बूझ हम में भी है। हम सादा लो ज़रूर हैं, लेकिन अकल फहम हम में भी है।
हुआ क्या है साहब? वो अभी तक नासमझी से उसे देख रहा था। हाँ, मासूम हो तुम, बहुत भोले हो, भला तुम्हें क्या पता धोखाबाजी क्या होती है, मक्कारी क्या होती है, चालाकी क्या होती है। कसम से मैं कुछ भी नहीं समझ पा रहा कि क्या कह रही हो तुम। वो वाकई अनजान था कि वो उस कदर जज्बाती क्यों हो रही है। तुम क्या समझोगे? धोखेबाज और मक्कार तो हमेशा अपनी चाल के बाद ऐसे ही नासमझ बनते हैं, भला तुम अब कैसे समझ सकते हो? वो तमस्कुराना अंदाज में बोली थी। साहब, इस तरह पहेलियां मत बुझवाओ, साफ साफ बोलो, तुम्हें गुस्सा किस बात पे है? नादानिस्तगी में ही वो उसे छेड़ बैठा था। उसकी आंखों में जैसे खून उतर आया। यकदम वो चिल्ला उठी थी। पहेलियां? पहेलियां तुम्हें बुझवा कौन रहा है मिस्टर आफरीदी? भला तुम इस काबिल हो कि मैं साहब गुल तुम्हें पहेलियां बुझवाऊं, वो भी तुम जैसे दोगले घटिया इंसान को? साहब प्लीज, मैं बाबा से पूछ लेता हूँ कि क्या बात है। वो जिद होके वापस मुड़ गया और फिर जब आधे घंटे बाद उसके सामने आया तो उसकी आंखों की ज्योत ही बुझी हुई थी, कंधे झुके हुए और चाल ढीली थी। तो तुम्हें पता चल गया? हारे जवारी की तरह उसने दीवार से टेक लगाई थी। तो क्या नहीं चलना चाहिए था? वो तिड़की। तुम्हारी तो यही कोशिश थी ना कि हम सादा लोग तुम्हारी चाल में आ जाएं, तुम्हारे धोखे से बुने गए जाल में फंस जाएं, कुछ ना जाने लेकिन बिल्कुल अनजान बने रहे। ऐसा कुछ नहीं है साहब, ऐसा है या वैसा है, मुझे अब इससे कोई कुछ नहीं लेना देना। मुझे नफरत है तुमसे। आई हेट यू चीटर, वो चिल्ला उठी। मेरी बात सुनो साहब। वो आगे बढ़ा लेकिन उसने उसे धक्का दे दिया। अब मुझे कुछ नहीं सुनना, तुम धोखेबाज हो, तुमने मुझे धोखा दिया है, मेरी जिंदगी तबाह की है तुमने। चले जाओ, मेरे कमरे से निकल जाओ यहाँ से, गेट आउट। वो एक बार फिर उसमें झपटी थी। गुल दरवाजे में जमे बाबा जान फौरन आगे आगे लपके थे। गुल बेटा, उन्होंने न जाने उसे कैसे दूर खींचा था। बाबा, बाबा जान, इसने हम मुझे धोखा दिया है, इसने हमें धोखा दिया है, ये धोखेबाज है, मक्कार है, फरेबी है, जिंदगी तबाह करने आया है ये मेरी। मेरी बात तो सुनो। वो एक बार फिर मिल मनाने के अंदाज में बोला। कुछ नहीं सुनना हमें तो, तुम जाओ यहाँ से, दफा हो जाओ मेरे कमरे से। शदीद गुस्से से वो हामती कामती बाबा जान की गिरफ्त में फड़फड़ा रही थी। वरना कत्ल कर दूंगी मैं तुम्हें, जान से मार दूंगी। पास पड़ा गुलदान उठा के उसे उसे दे मारा था। वो आगे से हटा नहीं था। गुलदान सीधा उसके माथे से टकराया था। खून का फवारा वहां से फूट निकला। तभी हाकान खान आफरीदी का हाथ उठा और उसके चेहरे पे पड़ा तो वो वहीं साकित हो गई। फटी फटी बेयकीन नजरों से बाबा जान को देखा। वो आफान को बाहर निकलने का इशारा कर रहे थे। वो वहीं बेड पे गिर गई। शादी में उसकी पसंद नहीं थी। उस्मान ने जबरदस्ती अपने दोस्त की बिगड़ी बेटी से उसका निकाह पढ़वा दिया। हादिया भी शोहर की खुशी में खामोश रह गई। बेटे की नाखुशी और नापसंदीदगी के लिए एहतजाज भी ना कर सकी। अलबत्ता उसे एहतजाज किया, माँ बाप से नाराज हो गया, खाना पीना बंद कर दिया, घर से बाहर निकलना छोड़ दिया, यूनिवर्सिटी जाने से भी इनकार कर दिया। लेकिन इतने सारे एहतजाज के बावजूद उस्मान अपनी जिद मनवा के रहा। इतना तो तुम जानती हो, उस्मान बहुत जिद्दी था। जब तक अपनी जिद ना मनवा लेता तब तक वो सुकून से ना बैठता। बस यही जिद आफान को भी ले डूबी। वो हार गया, अपने बाप की जिद के आगे हार गया। उनके दोस्त की बिगड़ी बेटी को अपना लिया। लेकिन शमामा, आफान की साबका बीवी, अल्ट्रा मॉडर्न लड़की थी, इंतहाई जिद्दी और झगड़ालू। बिगड़ी हुई इतनी थी कि मन चाहता तो आफान को भी लिफ्ट ना कराती। वो प्रेग्नेंट हो गई। उसे खबर हुई तो उसने पूरा घर सर पे उठा लिया, मगर तब तक देर हो चुकी थी। हनान इस दुनिया में आ गया। उसने तलाक का मुतालबा कर दिया और फिर तलाक लेकर ही दम लिया। बेटा वो अफान के पास ही छोड़ गई, मगर फिर 2 माह बाद ही औलाद की तड़प महसूस हुई तो बेटा हासिल करने के लिए अदालत में केस दायर कर दिया। मुकदमा 8 माह तक चला और फैसला दोनों के हाथ में हो गया। अदालत ने बेटा पहले 2 साल तक शमामा के पास रहने का ऑर्डर दिया। अफान भी उससे हफ्ते में एक बार मिल सकता था और फिर 2 साल के बाद दोनों ही हनान को 6-6 माह अपने पास रख सकते थे। बस यही सारी कहानी है। अब हनान 6 माह अपनी वालदा के पास और 6 माह अफान के पास रहता है। अपनी बात खत्म करने के बाद बाबा जानी ने नजरें उठाकर उसे गौर से देखा। वो सपाट चेहरा लिए बैठी थी। उसके किसी भी एहसास से आरी चेहरे और सर्द पड़ती आंखों से लग रहा था जैसे उसे किसी भी बात ने मुतासिर ना किया हो। गुल बेटा, यही सब सच है, वो बेकसूर है। सच क्या है और क्या नहीं, मुझे इससे कुछ सरोकार नहीं। वो धोखेबाज है, उसे हमारे साथ चीटिंग की है, सिर्फ मेरी जिंदगी तबाह करने के लिए। आपने उसके बाप को घर से आने से रोका था ना, वो यही बदला लेने यहाँ आया था और अब ले चुका। अब उसे कुछ नहीं लेना देना। वो धोखेबाज है। उससे भी ज्यादा धोखा हमसे कर सकता है, इससे ज्यादा फरेब हमें दे सकता है। कितना गलत सोचती हो तुम। गलत नहीं बाबा जानी, गलत नहीं, ये सच है। आप उसे यहाँ से चलता करें, वरना उससे भी बड़ा धोखा खा लेंगे आप। गुल, बहुत नासमझी की बातें करती हो तुम। हाकान खान अफरीदी बेबस हुए। नहीं बाबा जानी, मैं नासमझ नहीं हूँ। मैं जानती हूँ वो कितना मक्कार, कितना चालबाज है। वो तो उनकी बात भी मानने को कतई तैयार नहीं थी। गुल बेटा, वो शोहर है तुम्हारा, जिंदगी तुमने उसी के साथ गुजारनी है। ऐसी बातें मत करो। जिंदगी? आप जिंदगी की बात करते हैं? मैं तो उसके साथ एक लम्हा गुजारना नहीं चाहती और आप पूरी जिंदगी की बात करते हैं। गुल बेटा, तुम जज्बाती हो रही हो। उन्होंने आजिज से हो के उसे समझाना चाहा, मगर वो और सख्त हुई। बाबा जानी, आप उस शख्स को बता दें, मैं उसे कतई कबूल नहीं करूंगी। अब वो यहाँ से चला जाए तो बेहतर है। पागल मत बनो गुल। बाबा, मेरा यह आखिरी फैसला है। मैं अब उसे इस घर में देखना नहीं चाहती। वो 1-2 दिन में यहाँ से चला जाए तो अच्छा है। गुल, मुझे कुछ नहीं सुनना। वो उठी और बाहर निकल गई। सीढ़ियों पे खड़ा आफान वहीं बैठ गया।
وہ उसके कमरे में एक दो बार फिर आया था, लेकिन वो उसकी बात सुनना तो दरकिनार, उसकी शक्ल तक देखने की रवादार ना थी। धक्के मारकर उसे अपने कमरे से निकाला था और फिर उसे साफ लफ्जों में कह दिया ताकि वो उस घर से चला जाए। हाकान आफरीदी ने भी उसे लाख समझाया, जमाने की ऊंच नीच दिखाना चाहिए, मगर वो मान कर ना दी और फिर अपनी बात मनवा कर दम लिया। वो जाने के लिए तैयार हो गया। हाकान खान आफरीदी की आंखों की जोत बुझ सी गई। वो बेबसी से साहब की तरफ देखते रह गए। तुम अपना फैसला बदल नहीं सकती? उन्होंने एक आखिरी सी कोशिश की थी। नहीं, अगर वो ना गया तो मैं ये घर छोड़ दूंगी। बिल्कुल सपाट और सर्द लहजे में पियाफान उसे देखता रह गया। साहब, मैं जा रहा हूँ। कुछ देर बाद बैग कंधे से लटकाए वो उसके कमरे में आया था। तो जाओ। सर्द अंदाज, पत्थर मार लहजा उसका अंदर कट कर रह गया। बहुत मोहब्बत करता हूँ मैं तुमसे। ऐसे ढिकोसले करने सबको आते हैं। वो मायूस हो गया। तुम इतनी पत्थर दिल तो नहीं थी। तुम्हारी तरह फरेबी और धोखेबाज भी नहीं हूँ। वो मेरा माजी था। वो गड़बड़ाया। और ये मेरा हाल है, चबा चबा कर कहा। तुम बहुत संग दिल हो। अभी तुमने मेरा दिल देखा ही कब है? न जाने क्यों आवाज़ भर आ गई। वो उसे देखने लगा। वो चेहरे का रूप फेर गई। जब खुद को निढाल महसूस करो, जब दिल के हाथों कमजोरी महसूस हो, तो मुझे तुम आवाज़ दे लेना। मैं उसी वक्त उसी पल तुम्हारे करीब, तुम्हारे पास आ जाऊंगा। आहिस्ता से उसके कंधे पे हाथ रख कर कहा। उसने झटके से कंधा छुड़ा लिया। चलता हूँ। उसे बाहर जाने के लिए कदम बढ़ा दिए। उसे मुड़ के नहीं देखा। वो होंठ को चलता आगे बढ़ गया। तब उसने गर्दन मोड़ी थी। वो चला गया था, मगर उसकी खुशबू अभी तक कमरे में मौजूद थी। बेख्तियार उसके कदम बाहर की तरफ बढ़े। वो ड्राइंग रूम में खड़ा हाकान हाना अफरीदी के गले लगा हुआ था। उस पर नजर पड़ी तो उसकी पलकों पे ठहरे आंसू मजीद बढ़ गए। मान लो साहब, मैं तुम्हें तुमसे बेहतर जानने लगा हूँ। जो चीज़ तुम बाद में सोचती हो, वो मैं पहले ही से जान चुका होता हूँ। वो उससे मोहब्बत करता था, सच्ची मोहब्बत का दावेदार था। फिर कैसे न उसके अंदर की हालत, उसके अंदर की कैफियत को समझता। उसने सर झटक दिया और किचन की तरफ बढ़ गई। ये और बात, वहाँ दरवाजे के साथ लग के वो फूट फूट के रो पड़ी थी। उसकी गाड़ी चलने की आवाज़ है जैसे उसकी समातों को खींच लिया था। बाबा जान दरवाजे में आए तो वो शिकस्ता पाँव उनके साथ लगी धाड़े मार मार कर रो पड़ी। उसके जाने के बाद वो कई बार कमज़ोर पड़ी। कई बार उसकी मोहब्बत ने उसे अपनी तरफ खींचा। कितनी बार वो दिल के हाथों हारी, बिल्कुल ही ढह सी गई। मगर ये राज उसके कमरे से बाहर ना निकल सका। बाबा जान के सामने उसे अपने ऊपर एक खोल चढ़ा लिया। उनके समझाने बुझाने के बावजूद उसे उनके सामने कभी कमज़ोर ना पड़ी। उसका जिक्र आते ही बिल्कुल सपाट चेहरा कर लेती, माथे की शिकनों में इजाफा कर लेती, लबों पे सख्ती और मुंह पे तनाव ले आती। हाकान खान आफरीदी उसे समझा समझा कर थक से गए, मगर वो मान कर ना दी। लेकिन आज यकदम वो कमज़ोर पड़ गई थी। अपने बाबा जान को आखिरी सांसों में अटका देखकर उनकी आखिरी ख्वाहिश को भला वो कैसे नजरअंदाज कर सकती थी। रोती पड़ती फ़ोन तक पहुंची और बस इतना कहा, बाबा जान तुम्हें याद कर रहे हैं, आ सकते हो तो आओ, वरना देर हो जाएगी। इतना कहकर रोते हुए उसे फ़ोन बंद कर दिया था और फिर वहीं बैठकर घुटनों में सर दे लिया। उसे चंद ही घंटे लगे थे वहां पहुंचने में। शायद वो उसी वक्त निकल खड़ा हुआ था। उन्हें क्या हुआ क्या है? उसे कॉरिडोर में बेबस सा बैठा पाकर वो उसकी जानिब लपका था। उसने कमरे की तरफ इशारा कर दिया। वो अंदर की तरफ भाग गया और फिर जब बाहर निकला, उसकी आंखें सूजी हुई और चेहरा आंसुओं से तर था। साहब, वो हमको छोड़ गए। और उसके पैरों से तब किसी ने ज़मीन खींच ली। वो वहीं गिर गई थी। तुम यहाँ से कब जा रहे हो? कई दिनों के बाद वो उसके सामने आई थी। यह मुर्दा चेहरा, बेनूर आंखें जिनके नीचे स्याह हल्के पड़े थे, होठों की सुर्खी गायब थी, गालों का गुलाबीपन अब अपना रूप खो चुका था। उलझे बिखरे बाल, पुरशिकन लिबास और उसका मुजमहिल और बेजान सा वजूद देख कर तड़प कर रह गया। मरने वालों के साथ मर नहीं जाते साहब। कल उसे उसे कितना समझाया था, आज उसे उसे समझाना चाहा था, बड़े दुख के साथ। मैंने तुम्हें नसीहतें करने को नहीं कहा, मैं पूछ रही हूँ तुम यहाँ से कब जा रहे हो? तुलसी से उसे कहा तो उसे भवें उचकाई। अगर मैं कहूँ कि मैं नहीं जाऊँगा तो फिर मैं तुम्हें धक्के देकर घर से निकाल दूंगी। वो और मुश्तैल हुई। इतना याद रखो, जितना ये घर तुम्हारा है उतना मेरा भी है। वो उठकर मुकाबिल हुआ। ब्लैकमेल कर रहे हो? ब्लैकमेल क्या, ये सच है। उसकी आंखों में आंखें डालकर कहा। तो फिर ठीक है, तुम बखुशी रहो यहाँ, मैं किसी हॉस्टल चली जाती हूँ। वो वहां से हटने लगी जब उसने उसकी कलाई पकड़ ली। मत भूलो तुम मेरी बीवी हो, मैं ऐसी सरकशी बर्दाश्त नहीं कर सकूंगा। और तुम भी ये मत भूलो, मैंने तुम्हें अपना शोहर नहीं माना। वो भी भड़क कर बोली थी। एक एक लफ्ज चबा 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 कर अदा किया था। तुम्हारे मानने या ना मानने से क्या होता है, निकाह तो हमारा हो चुका। कलाई को जोर का एक झटका दिया तो दर्द से वो बिलबिला उठी। जब चाहूँ जैसे चाहूँ अपना हक इस्तेमाल कर सकता हूँ, दांत पे दांत जमा कर कहा तो उसे झटके से अपनी कलाई छुड़ाई और जहाँ उसकी उसकी आहनी उंगलियों के सुर्ख निशान पड़ गए थे। अपनी सफ़ेद कलाई पे सुर्ख निशान देखकर उसकी आंखों में आंसू नहीं आए, बल्कि आंसू तो उस बात पर आए कि अगर बाबा जान जिंदा होते तो अफान की क्या मजाल जो वो ऐसी बात भी करता, उसे ऐसी वैसी कोई धमकी भी देता। मुझे गीदड़ भपकियों से डराने की कोशिश मत करो आफान। अच्छा होगा मेरे कुछ करने से पहले ही यहाँ से चले जाओ, वरना अगला कदम जो मैं उठाऊंगी उसके जिम्मेदार तुम होगे। उंगली उठाकर तंबी करने के अंदाज में कहा। ये और बात, आंख से आंसू भी टपक पड़ा था। वो कुछ कहने ही लगा था कि उसके भीगे गाल को देख कर चुप सा हो गया। मैं तुम्हें साथ ले जाना चाहता हूँ। अगले दिन वो उसके कमरे में गया था। उसे यूं देखा जैसे वो मजाक कर रहा हो। साहब, तुम यहाँ अकेली कैसे रहोगी? मेरे साथ चलो। वैसे भी मैं तुम्हें यहाँ अकेला छोड़ तो नहीं सकता, इसीलिए तुम्हें अपने साथ ले जाना चाह रहा हूँ।
تمہیں کس نے کہا کہ میں تمہارے ساتھ چلی جاؤں گی؟ آنکھوں میں کمال کی حیرت سے منہ کر اس نے پوچھا۔ بے جا ضد نہیں کرتے صاحب، تو تم ضد کرنے آئے ہو؟ فضول بات، تو تم ہی تو بات کر رہے ہو صاحب، اسٹاپ اٹ، نہ تو میں کہیں جا رہی ہوں اور نہ تم یہاں رہ رہے ہو، مجھ سے زبردستی کرنے کی کوشش کی تو پچھتاؤ گے تم۔ تیزی سے بات کاٹ کر توشی سے کہتے ہی وہ باتھ روم میں گھس گئی۔ وہ لب بھیج کر رہ گیا۔ اتنی بڑی ان دنیاؤں میں اپنے نام کی تختی والی ایک عمارت کتنے دکھوں کی اینٹیں چون کے گھر بنتی ہے۔ پتھر پتھر جوڑ کر دیکھو، میں نے بھی ایک گھر ہے بنایا، رنگوں پھولوں تصویروں سے اس کو سجایا، دروازے کی لوح پہ اپنا نام لکھایا، لیکن اس کے ہر کمرے میں تم رہتے ہو۔ برف باری کا موسم جاری تھا، درخت پودے پہاڑ حتیٰ کہ لوگوں کے گھر بھی برف سے ڈھکے ہوئے تھے۔ مری کا سارا ماحول سفید رنگ اوڑھے ہوئے تھا۔ وہ کب سے کھڑکی میں کھڑی سامنے نظریں جمائے ہوئے تھی جب یکدم وہ چونک پڑی۔ اس کے چونکنے پہ ڈاکٹر زریاب مسکرا دیے۔ گل بیٹا، زندگی یوں ہی نہیں کرتی، انسان اکیلا چل چل کر تھک جاتا ہے اور تھکن انسان کو اندر سے مار دیتی ہے۔ تم ابھی بچی ہو، کیسے کاٹو گی اپنی زندگی؟ مان جاؤ عفان کی بات۔ ان کی بات سن کر وہ کچھ دیر تک انہیں خالی خالی نظروں سے دیکھتی رہی تھی اور پھر کچھ بھی کہے بغیر وہاں سے ہٹ گئی۔ ہسپتال کے برآمدے کی سیڑھیوں پہ بیٹھ کر گرتی پھوار کو دیکھنے لگی، لیکن وہ سفید پھوار بھی اس کے اندر کے خالی پن کو دور کرنے میں ناکام رہی۔ تھکی تو گئی ہوں میں انکل، اور واقعی سچ کہا آپ نے، تھکن انسان کو اندر سے مار دیتی ہے۔ یہی تو ہو رہا ہے میرے ساتھ، میں بھی تو ہولے ہولے اندر سے مر رہی ہوں، ختم ہو رہی ہوں، لیکن کیا کروں؟ یہ پرخار راستہ خود ہی تو میں نے اپنے لیے چنا ہے، لہو لہان تو ہونا ہی پڑے گا۔ سفید نرم برف پہ نظریں جمائے اسے سوچا تھا، ہاں وہاں آنکھیں بھیگنے لگی تو گاڑی میں آ کر بیٹھ گئی۔ ڈرائیور اسے گھر چھوڑ آیا تو وہ سردی کی پرواہ کیے بغیر صحن میں ہی بیٹھ گئی۔ ضدی انسان کا انجام بہت برا ہوتا ہے، اس کی آواز کانوں میں گونجی تو چونک کر اسے دائیں بائیں دیکھا اور پھر کچھ نہ پا کر گہری سانس لیتی اپنے گرد شال لپیٹتی اٹھ کھڑی ہوئی۔ 6 سال قبل جب وہ جا رہا تھا تو اس نے کتنی بار رک کر اسے اپنی ضد چھوڑ دینے کی درخواست کی تھی، اسے ساتھ چلنے کو کہا تھا اور تو اور اپنی ناکردہ غلطی کی معافی بھی مانگی تھی، لیکن وہ پتھر دل بنی رہی، سخت اور سنگ دل اب بنی اپنی بے جان نظروں سے اسے جاتا دیکھتی رہی۔ گاڑی میں بیٹھنے سے پہلے نہ جانے کتنی بار اس کے قدم رکے تھے، نہ جانے کتنی بار اس نے مڑ کے اسے پیچھے دیکھا تھا، اور نہ جانے کتنی بار اس نے اپنی بے بس آنکھوں سے اسے التجا کی تھی، مگر وہ ایک پل کے لیے بھی کمزور نہ پڑی۔ پچھلے 6 سالوں سے کوئی دن ایسا نہیں تھا جب اس نے گل کو اپنے پاس نہ بلایا، مگر وہ اپنی ضد پہ قائم تھی، اسی طرح اس کی بات نہ سنتی، اسی طرح کال کاٹ دیتی۔ لیکن اب اسے محسوس ہو رہا تھا اس کے بغیر جینا مشکل ہی نہیں ناممکن بھی ہے۔ اس نے اپنے دل کی اتھاہ گہرائیوں سے چاہا تھا، اسی لیے تو اس کی غلطی کو اپنی جان کا روگ بنا لیا۔ بابا جان، آپ کیوں مجھے چھوڑ کے چلے گئے؟ پہلے بابا جان زندہ تھے تو وہ اس کی کمی محسوس کرتے ہوئے بھی محسوس نہیں کرتی تھی، لیکن اب تنہائی میں وہ پھر کیسے نہ اس کی کمی محسوس کرتی، کیسے نہ اس کی یاد کو کے درد کو اپنے سینے میں محسوس کرتی۔ ٹیرس پہ کھڑے ہو کر اسے بابا جان سے دل ہی دل میں شکوہ کیا تو آنکھوں کو نم ہونے سے روک نہ پائی۔ اب میں کہاں دل لگاؤں، کس چیز سے دل بہلاؤں؟ کمرے کی ایک ایک چیز اداس پڑی ہے، ایک ایک چیز مجھ سے شاکی ہے، میں کیا کروں، کہاں جاؤں؟ یہ ہوائیں فضائیں میری اداسی بڑھا دیتی ہیں، یہ برف مجھے بے چین کر دیتی ہیں۔ نہ اندر کا موسم اچھا ہے اور نہ باہر کا موسم دل کو بھاتا ہے۔ اکیلے ہنسوں تو کیسے، اکیلے روں تو کیسے، نہ کوئی ہنسی سننے کو ہے اور نہ آنسو پہنچنے کو۔ آپ اس کے اندر سے سسکی نکلی تھی۔ اسی پل ہوا کا ایک تیز جھونکا برف کے چھوٹے چھوٹے نرم ٹکڑوں کو اس پہ اچھال گیا۔ سردی کی ایک تیز لہر اس کے تن بدن سے ابھری تھی تو وہ چونک پڑی۔ کیا میں اب بھی ایسے موسم کو محسوس کرتی ہوں؟ ایک خوشگوار حیرت سے اسے سوچا تھا اور پھر اس کے رگوں پہ میں خوشی دوڑ گئی۔ آج آ کے ابھی ضبط کا موسم نہیں گزرا، آج آ کے پہاڑوں پہ ابھی برف جمی ہے، خوشبو کے جزیروں سے ستاروں کی حدوں تک اس شہر میں سب کچھ ہے، بس ایک تیری کمی ہے۔ اس نے اسے ہیلو بھی نہیں کرنے دیا تھا اور اس تک اپنا پیغام پہنچا دیا۔ دوسری جانب وہ ہیلو ہیلو کرتا رہا، لیکن وہ فون رکھ کر ہنسی ہوئی اپنے کمرے میں چلی گئی۔ وہ جب دروازہ کھول کر اندر داخل ہوا تو اسے حیرت کا ایک اور شدید جھٹکا لگا۔ وہ روسی لباس میں ملبوس، بھاری زیور پہنے، پھولوں کے گہنے ہاتھوں کلائیوں میں سجائے، زرتار خوبصورت آنچل اوڑھے بیٹھی تھی۔ وہ اسے دیکھ کر تو جیسے ساکت ہو گیا تھا، جیسے یقین کرنا چاہتا ہو کہ واقعی وہ ہے۔ رک کیوں گے؟ یہ کمرہ جتنا میرا ہے اتنا ہی آپ کا ہے۔ شرارتی کھنکتا لہجہ، خوبصورت آواز، چمکتی آنکھیں، بے یقینی سے اسے سر جھٹکا۔ اچھا تو میرا بیٹا بھی ساتھ آیا ہے، میرا بیٹا بھی ساتھ آیا ہے۔ اس کی گود میں چڑھا حنان بھی بے یقین اور ذرا پرشوق نظروں سے سامنے بیٹھی خوبصورت سی لڑکی کو دیکھ رہا تھا۔ اس نے مسکرا کر اسے دیکھا تو وہ اپنے باپ کی گود میں مچلنے لگا۔ آفان نے اسے نیچے اتار دیا۔ وہ دوڑ کر اس کے پاس پہنچا اور بہت شوق سے اس کا دوپٹہ پکڑ لیا۔ اس نے اسے اپنی گود میں بٹھا لیا۔ صاحب، یہ مذاق تو نہیں؟ آفان کے لہجے میں ہی نہیں، اس کی آنکھوں میں بھی بے یقینی تھی۔ آپ کو یہ مذاق لگ رہا ہے؟ الٹا اس نے پوچھا تو وہ پھر اسے دیکھے گیا اور پھر چلتا ہوا اس کے قریب آ بیٹھا۔ صاحب، میں تو تمہارے فون پہ ہی حیران تھا، کجا کہ تمہارا یہ روپ۔ اس نے مسکرا کر اس کی آنکھوں میں دیکھا۔ لیکن تم تو
آپ سے محبت کرتی ہوں۔ حنان کے بالوں میں انگلیاں چلانے لگی، جو ابھی تک اس کے سجے سورے خوبصورت روپ کو دیکھ رہا تھا۔ اس اعتراف میں اتنی دیر کیوں؟ اسے جیسے ٹوٹ کے کہا تو اس نے اس کے ہاتھ پہ اپنا ہاتھ رکھ دیا۔ آپ نے مجھے اتنا تڑپایا تو کیا میں نہ آپ کو ستاتی؟ مجھے اگر پتا ہوتا کہ بعد میں مجھے تم سے ملنا ہے تو میں وہ شادی کبھی نہ کرتا۔ اس کے ہاتھ کو ہونٹوں سے لگاتے ہوئے یکدم وہ جذباتی ہوا۔ شادی نہ کرتے تو یہ حنان کہاں سے آتا؟ کمال معصومیت سے اس نے سوال کیا تو وہ جو بہت سنجیدگی سے اسے دیکھ رہا تھا ایک دم سے کہکا لگا کر ہنس پڑا۔ معصوم بنتی ہو لیکن ساتھ تانا دینے سے بھی باز نہیں آتی۔ تانا نہیں، اتنے پیارے سے بیٹے کو دیکھ کر اب کون کافر آپ کو تانا دے سکتا ہے؟ اس نے نہایت بارفتگی سے حنان کو ساتھ لگا لی، بھیج لیا۔ یہ لو جناب۔ اس نے حنان کو ایک بار پھر اس کی گود میں ڈال دیا۔ جہاں وہ حیران ہوئی تھی وہیں حنان بھی حیرت سے اپنے پاپا کو تک رہا تھا۔ منہ دکھائی کا تحفہ؟ میں تمہیں یہ جیتا جاگتا تحفہ دے رہا ہوں۔ وہ اس تحفے کو دیکھ کر پہلے تو پریشان ہوئی اور پھر ہنستی چلی گئی۔ آپان نے ایک پرسکون سانس لیا تھا، جبکہ وہ دل میں سوچ رہی تھی کچھ پانے کے لیے کچھ کھونا پڑتا ہے، بس دل وسیع ہونا چاہیے۔